जो साथ जा सके। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। ओम मंगलम, ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। सुख का साथी जगत है, दुख का नाही कोई। दुख का साथी साइया, दादू सतगुरु हो, दादू सतगुरु हो। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता, गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। ताली सब गाइए। गुरु के दर्शन देख देख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु के दर्शन देख देख जीवा, गुरु के चरण धोई धोई पीवा। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंत। श्री राम। गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। श्री राधे बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए गुरु महाराज जी का स्वागत। जय हो। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल, सूरत भगवान। गुरु मेरा ज्ञान, गुरु मेरा ध्यान, गुरु गोपाल, सूरत भगवान। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। हरि बोल। ऐसे गुरु के बलि बन जाओ, आप मुक्त होहे तारे। ऐसे गुरु के बलि बन जाए, आप मुक्त होहे तारे। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। हरि बोल श्री राधे। गुरु की शरण करो कर जोड़, गुरु बिना और नहीं कोई ठौर। गुरु की शरण करो कर जोड़, गुरु बिना और नहीं कोई ठौर। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। श्री राधे हरि बोल। गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। गुरु मेरी पूजा, गुरु गोविंद, गुरु मेरा पारब्रह्मा, गुरु भगवंत। भगवंता। गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। गुरु मेरा पार ब्रह्मा, गुरु भगवंता। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, नारायण, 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 नारायण। हरि ओम, नारायण। ज्ञानमूलं गुरुर्मूर्ति। पूजा मूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपालेभ्यो नमः। तन्नो पपे प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, शनि महाराज की जय। जयकारा शेरां वाली सांचे दरबार की जय। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा निभाएगा। तू करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी दी फेरी। तू करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी दी फेरी। जद जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जद जमाने पा लेई बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। बचपन खेल में गवाया, जवानी ने राम भुलाया। आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जिसलै बंदा बुड्ढा होई जंदा, उसी कु'न बुलाएगा? ओह्दी अपने आप गै घरै च इज्जत घटी जंदी। ओह्दी जेह्ड़ी खट्ट ऐ, ओह् बी ड्योढी दे बिच आई, कोई निं पुछदा। आया बुढ़ापा, कोई ना तुझे बुलाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जेह्ड़ा ते बुड्ढी बुड्ढा पेंशन लैंदा होग, उसी ते चलो मत कुतै चाह् दा कप लब्भी जंदा होग। ते जेह्ड़े बेचारे नेईं लैंदे, उ'नेंगी कु'न पुछदा? बुढ़ापा बड़ा औखा होंदा। बुढ़ापे च कोई निं पुछदा, कल्ला गै बंदा कल्ला होई जंदा। जिसलै थुआड़े पल्ले बी कक्ख निं रौह्ना, उसलै तुसें बी कुसै ने निं पुच्छना ऐ। एह् इन्ना चिर घरा बिच थुआड़ी कदर होआ दी, जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां ते थुआड़ा बोझा गर्म ऐ। जिस दिन बोझे च पैसे मुक्की गे, लत्तां चलना बंद करी ओड़ियां, तुसें बी कुसै ने खेह् निं पानी घरा। फिर रब चेता आना, पर उसलै शरीर गै निं रेह्दा होना, रब दा नाम बी कि'यां लैना? जुआनी इ'यां बर्बाद करी ओड़ी, बचपन बर्बाद करी ओड़ेआ, बुढ़ापे च राम राम जपन गे, उसलै बौह्न गै निं होंदा, लत्तां पीड़ां, लक्क पीड़ां होन लगी पौंदियां। जां गलत आखा? में सना दा हा, उसलै बंदा सत्संग बिच औंदा, परमात्मा दे घर औंदा, जिसलै बेकार होई जंदा। कोई निं पुछदा, फिर बेचारा नेड़ा होइयै ते सत्संग बिच आई जंदा, क्योंकि घर बी कदर है निं। जेह्ड़े कूलर पक्खे न, ओह् लाई लेदे ञ्याणे ते बुड्ढे गी कु'न पुच्छा दा? सुने दा घर बी मक्खियां डुआनियां, चलो उत्थै चलने आं, पक्खे ते लग्गे दे। भगवान फिर भी आखदा, "तू आई जा, मैं तुगी समझ जाना।" बुढ़ापे च रब याद आंदा, पर उसलै पल्ले कक्ख नहीं बचदा। फिर ओह् रब आंदा, शरीर कम्म नहीं। जि'यां हून तुस ओ सारे, सारे गै 60 साल कोला उप्पर ओ। धार कोई नहीं ते राम लब्भन बेही। मैं सना दा हा, कोई बुड्ढा, ते ओह्दी बुड्ढी मरी गेई। बुड्ढी ऐ जे टुकड़ा लब्भी जंदा, बुड्ढी गेई मरी। बुड्ढे दा बुरा। दो नूंहां हां, उ'नें सत्ते सवेले कुंडे चाढ़ने ते अंदरे बड़ी जाना, बुड्ढा बेचारा रौह्ना बाह्र, मक्खियां डुआंदा, भिड़ भिड़ करदा। बुड्ढे गी रुट्टी बी लब्भना मुश्कल होई गेआ। हून पैंशन होंदी ते चलो कोई सेवा कर, पैंशन बी हैनी। इ'यै जेह् बुड्ढे गी कु'न पुच्छा जिदी पैंशन बी हैनी। तां मैं आखा दा, बुढ़ापे लेई कुछ रक्खी लै ते थुआड़ी कोई सेवा करे। बुढ़ापे लेई बोझा गर्म रक्खना। जे बुढ़ापे च थुआड़े पल्ले कक्ख नहीं होया ते कुसै ने नहीं पुच्छना। हून बुड्ढे दी पैंशन ही, बुड्ढी गेई मरी, बुड्ढे गी कोई भूरी नहीं लब्भी, क्योंकि नूहें पुत्तरें बल्ले दी कोई सवेरे निकलना, रातीं घर औना ते बुड्ढा लुट्सदा रौह्ना। हून आपूं ही बनाई दी बेचारे ने कुतै चाह्। सोचन लगा, भला स्यापा होया, हून बुढ़ापा कि'यां कट्टना? कोई पुच्छा दा गै नेईं। बुड्ढा हा थोह्ड़ा जेहा चलाक हा। केईं बुड्ढे बी बड़े शरारती होंदे। जिसलै रातीं नूंहां पुत्तर सुत्ते ना, ते जित्थे बुड्ढा बरांडे च सुत्ते दा हा ना, बुड्ढे ने इक गुरु महाराज कोल गेआ, आखन लगा, "गुरु जी, मिगी आश्रम रक्खी लैओ।" गुरु ने आखेआ, "हून तूं आश्रम रक्खियै केह् करना? हून ते तूं कंडम होई गेआ। आश्रम बी बंदा उसी रखदा जेह्ड़ा कम्म काज करने आह्ला होऐ।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "महाराज जी, हून मिगी घर कोई पुछदा गै नेईं, ना रुट्टी लभदी, ना पानी लभदा, ना नूंहां पुछदियां ते ना पुत्तर पुछदे। बड़ा मुश्कल होआ, हून बुढ़ापा कि'यां कड्ढना?" गुरु ने आखेआ, "कोई गल्ल नेईं, तेरा बुढ़ापा कढाई ओड़ना।" गुरु ने उसी पराना जेहा इक संदूख दित्ता। संदूख होंदे हे ना पराना, ओह् फौजी संदूख, ट्रंक जिसी आखदे। ते गुरु ने आखेआ, "इस संदूखा बिच पाई लै बट्टे कैंकड़ा।" ते जिसलै नूंहां पुत्तर रातीं सौङन, अजें जागा दे होङन कोई 11 बजे कन्नै, ते ठक ठक करने पौन। ते देखो फिर तेरी कि'यां सेवा होनी। गुरु ने संदूख दित्ता और कैंकरे कन्नै संदूख भरी लेआ। ओह् जेह्ड़ा कैंकरा सड़का पर पौंदा ना पत्थर, 11 बजे जिसलै नूंह पुत्तर अंदर बड़े ते ओह् ठक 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 करन लगी पे। नूंहां अपने घर आह्ले गी आखन लगियां, "बापू कोल कोई माल ऐ, जिसलै अस सेई जन्ने आं, उसलै संदूख खड़कांदा ऐ।" उ'नें ध्रोइयै कन्न लाए, ते पता लग्गा कि कोई ज्यादा गै खड़कान लगी पेआ। सवेरे नूंहां पुत्तर उट्ठे, आखन लगे, "पिता जी, तुस रातीं केह् ठक ठक करा दे हे?" आखा, "पुत्तर, करना केह् ऐ, मां थुआड़ी गेई मरी, ते मेरे कोल थोह्ड़ा जेहा माल पानी ही, माल सिरा पर पत्थर पाए दे बिच, ओह् बेचारा बुढ़ापा लंघना चांह्दा हा, कुतै लब्भी जा बुड्ढे बारै। मां थुआड़ी गेई मरी, ओह्दे गैह्ने न थोह्ड़े, ते थोह्ड़ा पैसे बी हैन, सुन्ने दे रपेऽ बी हैन, चांदी दे रपेऽ बी हैन। ते ओह् जेह्ड़ी मां थुआड़ी, ओह् मिगी संपत्ति तुसें देइयै जंदी, ते चलो ठीक ऐ, पर मिगी देई गेई। ते ओह् में रातीं ताला निं टुट्टा, ओह् ताला तोड़ा दा हा, ते दिक्खां भला केह् केह् ऐ बिच। ते जिसलै नूहें पुत्तरें उद्धरा उद्धरा संदूक चुक्केआ, ते ओह् कुतै पत्थरें कन्नै भरे दा हा, चकोए दी भारा बड़ा। लै, ते नूहें पुत्तरें सोचेआ, पता निं किन्ना माल ऐ बापू कोल, जेह्ड़ा संदूक गै निं चकोआ दा। ते बुड्ढा हा चलाक, ओह् अपना बुढ़ापा कट्टना चांह्दा। नूहां पुत्तर आखन लगियां, "पिता जी, कोई गल्ल निं, तुस चिंता निं करो।" उ'न्नै आखेआ, "पुत्तर, इ'यां बी एह् थुआढ़ा गै, केह् ओह् गल्ल ऐ, पर में सोचेआ भी चलो, जिन्ना चिर जींदा मेरे कोल रैह्न।" नूहें पुत्तरें सोचेआ, माल बड़ा, आखदा, "पुत्तर, बड़ा माल ऐ थुआढ़े कोल, खरे थुआढ़ियां 10 पीढ़ियां बी खंदा रौह्न, ते एह्दे च बी मुक्कना ऐ।" आखन लगियां, "महाराज जी, लगी बुड्ढे दी सवेरे सेवा, ऐन प्रैस कीते दे कपड़े बुड्ढे गी आई।" इक नूंहां ने सूट सिआया, दूए ने पैंट कोट सिआई दित्ता। बुड्ढे दी खातर होन लगी पेई। उद्धरा पनीरा दी कौली औनी ते उद्धरा राजमांह् दी कौली आई जानी। बुड्ढा बस दिया महाराज। ते बिच्चा ओह् सोचदे भी तौले मरे ते संदूक सानू देवे, ते बुड्ढा मरदा रौह्ने, तगड़ा होन लगी पेआ। तगड़ा मरदा ते तां गै रुट्टी निं थ्होंदी ते बुड्ढा फिरी गेआ। कदें इक नूंहां ने सूट लेई आना सिआइयै, कदें दूई ने लेई आना, बुड्ढे ने चिट्टा सूट पाना, जिसलै थोह्ड़ी जेही सेवा घट्ट होनी ते फिर संदूक खड़कान लगी पौना। फिर उ'नें आखना, "पिता जी," उ'नें आखेआ, "बच्चू, तुसें ते कम्म करने दी जरूरत ही नहीं है, इन्ना माल ऐ संदूखा दे बिच।" ते संदूखा च बट्टे। फिर सेवा होन लगी पेई। बुड्ढे ने बड़ा शैल बुढ़ापा कड्ढी लेआ, पर संदूक नहीं दित्ता। एह् भी तुसें ही गल्ल सना दा, तुस भी अपनी उम्रा च पुज्जा दे ओ। जे कुतै होई गै जाए, घरा च इ'यै जेहा गल्ल, ते तुस भी संदूक खड़काना शुरू कर दो। याद रक्खो तुसें। पराना जेहा संदूक इक घरै रक्खी लैना। जिंदे सेवा घट्ट होवे, रातीं खड़काना, दिनें नेईं। तो मैं सना रहा हा, सुनो पैह्ले। बुड्ढे ने सोचेआ भी एह्दे बिच न पत्थर, ते जिसलै भी मरी गेआ ते एह् मेरा कसमां निं सैन करना। आखन लगा, "बच्चू," दौनें नूहें पुत्तरें गी बठाया। आखन लगा, "जिसलै भी मरी जां ते यकदम संदूक निं खोलेओ, मेरा दसमां सैल करेओ, चंगी धाम करेओ, चंगा भंडारा, जलेबियां लाएओ, क्योंकि एह्दे च माल गै बड़ा ऐ, मां थुआड़ी दा माल रक्खे दा, मेरा माल सारा एह्दे च।" बुड्ढे ने सोचेआ, "मरना ते सैल करां, पर अपना दसमां बी सैल करियै जां। पिच्छू ते करना कुसै ने।" ओह् जेह्ड़े पैसे नूहें पुत्तरें जमा कराए दे, ओह् सारे बुड्ढे उप्पर लाई दित्ते। संदूखा दे ब्हान्ने। संदूक बड़ा भारा। इक दिन गेआ बुड्ढा मरी। जिसलै बुड्ढा मरी गेआ ते महाराज जी लगियां नूहां नत्थ लान, पर नूहां बुड्ढे गी निं रोआ दियां, नूहां संदूखा गी रोआ दियां। आखदा हा भी माल बड़ा एह्दे च। ते आखी गेदा हा, "दसमें दे बाद च एह् संदूक खोलेओ।" सैल उ'नें बुड्ढे दा दसमां कीता, टौह्रा दा बाजे साजे कन्नै चंगा बुड्ढा सरकारेआ। ओह् जेह्ड़े चार पैसे आए हे, ओह् बी बुड्ढे ने मरने पर लुआई ओड़े। जिसलै 10-13 दिन होए, रिश्तेदारें दा आना जाना बंद होआ, ते इक दिन दोए भ्राऽ ते दोए नूहां कोल बैठियै आखदे, "चलो संदूक खोलचै ते अद्धा अद्धा बंडी लैचै।" जिसलै महाराज जी ने ताला तोड़ेआ, ओह् पराना ताला एड्डा लाए दा, बिच है गै कक्ख निं। जिसलै ताला तोड़ेआ नूहें पुत्तरें ते सवेरे बिच दिक्खेआ ते सड़े पत्तर। जिसलै सड़े पत्थर दित्ते ते दोनें सिर फड़े पुत्तरें बी ते उ'नें आखेआ, "बुड्ढेआ, तेरा जाए बेड़ा गर्क। तूं जेह्ड़े चार पैसे साढ़े ओह् बी लुआई छड़े। चलो, ओह् ते बचे दे हे, ओह् बी तेरे पर लाई ओड़े।" ते इस करियै थोह्ड़ा जेहा बोझा गर्म रक्खना ते अपनी सेवा करवानी। ते जे बोझे च कक्ख निं होआ, ते फिर मक्खियां गै लुआगे, ओह् पल्ले कक्ख निं होना। तां बी सना दा। आया बुढ़ापा कोई ना तुझे बचाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जेह्ड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। जेह्ड़े राम राम जपदे, ओह् जग विच रैंह्दे हसदे। ओह् हरि दा नाम तैनूं आके बचाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। ओह् हरि दा नाम तैनूं आके बचाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सेवा सत्संग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ी लै। सेवा सत्संग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तूं फड़ी लै। ओ सतगुरु बांह फड़ के पार लगाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सतगुरु बांह फड़ के पार लगाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई है साथ निभाने वाला? सोचो, थुआढ़ा कमाए दा पैसा थुआढ़े कन्नै गेटा च तक नहीं जाना। जिस पैसे लेई तुस सत्संग च नहीं जंदे, जिस पैसे लेई तुस मंदर नहीं जंदे, जिस पैसे लेई तुस तीर्थ नहीं न्हौंदे, उस पैसे ने लास्ट समें थुआढ़े कन्नै गेटा सिद्धा भी नहीं जाना। चलो, गेटा सिद्धा ते चली जंदा थुआढ़ा कमाए दा पैसा, गेटा सिद्धा भी। ते पागल गल्ल होई गेदे अस। धन कट्ठा करो, उस कन्नै पुन्न कट्ठे करो। धन कट्ठा कीते दा इत्थै रेही जाना, पर पुन्न जेह्ड़ा थुआढ़ा झाबी च बी नहीं सड़ना, ओह् थुआढ़े कन्नै चली जाना। और पुन्न गै अग्गें जाइयै नूंह् बनी जाना। जि'यां इत्थै रपे चलदे न 500 आह्ला, एह् जेह्ड़ा पुन्न करा दे ओ, इ'यै अग्गें रपे बनी जाने थुआढ़े। इ'नें गै थुहानू सुख देना। जे परमात्मा ने तुसेंगी 9 दिन सेवा दा मौका दित्ता ऐ, ते पूरी ईमानदारी कन्नै सेवा करो। पर में दिक्खेआ, मते लोक उसले ग्रुपें दी ग्रुप औंदे जिसलै लंगर खु'लदा, ते चली पौंदे घरा त्यार होई। फिर आखदे, "गैस होई गेई, रुट्टी नहीं पचा दी।" गैस ते होनी, रब दा नांऽ नहीं सुनना, कथा बिच नहीं औना। रुट्टी दे टैम रज्ज लाना ते फिर गैसा दा गोला दे उप्पर आई जाना। कैली? तुस दिक्खी लैओ, रुट्टी दे टैम किन्ना रश होई जाना। एह् जेह्ड़े सत्संग आह्ले ना, इन्ने हारे गै लोक न। जेह्ड़े बाद च औने ना, ओह् सिर्फ लंगर आह्ले औने। ओह् पैह्लें गै घरा फोन करी लैंदे, इक इक पी आए दा, केह् बने दा अज्ज? जां नेईं? उसलै ते नौकरी आई जंदे महाराज। एह् पिच्छे जेह् में सत्संग करा दा हा, सतवाह् चला दा हा। इ'यां कुसै दे सत्संग कीर्तन दे ब्याह हा। ते में जल्दी जल्दी कीता, 1 बजे कथा करनी ही, में 12:45 बजे मकाई ओड़ेआ कीर्तन। ते में जा दा हा कथा बिच, क्योंकि केईं बारी त्रै त्रै सत्संग बी होंदे, जिसलै ब्याहें दा जोर होई जंदा, तिन्न बी सत्संग करने पौंदे, चार बी करने पौंदे, रातीं बी करने पौंदे। ते सत्संग फटोफट मकाया ते जा दा हा गड्डी लेइयै, गर्मी बड़ी होंदी ऐ एह् गर्मी। ते गड्डी लेइयै जिसलै अग्गें पुज्जा, जित्थै ग्रां, इक पंखू ग्रां, रस्ते दे बिच पंज सत्त जनानियां आवा दियां, ग्रुप बनाए दा सत्संग सुन। ते मी सत्संग मुक्की गेदा, आरती होई गेई। मी आखेआ, "बेचारियां धुप्पा आवा दियां न, चलो, मी गड्डी रोकियै सनाई ओड़ना कि सत्संग मुक्की गेआ। ते चलो, इत्थूं बापस होई जाओ, कुत्थै सड़दियां रौह्ग।" ते मिगी केह् पता कि जा दियां ते रुट्टी उप्पर लै। मी गड्डी रोकी ते आखेआ, "माता, कुत्थै जा दियां? एह् सत्संग ऐ इत्थै लग्गे दा, कोई शास्त्री आए दा, सत्संग ऐ।" में आखेआ, "में शास्त्री आं, ते सत्संग मुक्की गेआ, आरती होई गेई ऐ।" आखन लगे, "सानू बी पता आरती होई ऐ, सुना दियां।" ते मां फिर आखन लगियां, "सत्संग मुक्की गेआ, रुट्टी थोड़ी मुक्की ऐ। ओह् ते हून खु'ल्ली होनी।" महा, "हां, लंगर हून खु'ल्ले।" ते बिच ऐसे बी न जेह्ड़े पैह्लें लंगर दे टैम आए, उसलै मता रश होई जाना। पर मेरा आखने दा भाव एह् ऐ, सेवा सत्संग सिमरन करी लै, सच्चे गुरां दा लड़ तू फड़ी लै। सतगुरु बांह फड़ के पार लगाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। उसलै किस घड़ी ने थुआढ़ा साथ देना? एह् जेह्ड़ी घड़ी ऐ, थुआढ़े कमाए दे पैसे ने साथ नहीं देना। जिस पैसे ने इंसान सत्संग नहीं जा दा, तीरथ नहीं करा दा, कम्म बड़ा, कम्म बड़ा, कम्म बड़ा, एह् कम्म थोड़ी मुकदे न। कदें 1000 साल उम्र होई जाए, कम्म तां बी नहीं मुकने। लाश मौके जिसलै उस बंदे दी अर्थी लेंदे ते लोक उप्पर पैसे सुट्टदे। 1 रपेआ ओह्दी अर्थी दे उप्पर पेआ। कुसा ने आखेआ, "ओ सज्जना, जिस पैसे लेई तुगी बेल नहीं लग्गी सत्संग च, जिस पैसे लेई तू तीरथ नहीं कीते, जिस पैसे लेई तू पागल होए दे दुनिया च फिरदा रेहा, अज्ज तेरी छाती पर रपेआ पेदा, चुक्कियै दस्स।" पुन्न कट्ठे करो, पुन्न थुआढ़े कन्नै जाने न और कक्ख नहीं जाना। पुन्न कमाओ महाराज, एह् गिनती दे साह न थुआढ़े कोल, पता नहीं कुसलै मुक्की जाने। इक साह बी तुसें कुसै ने फालतू नहीं लैन देना। गिनियै दित्ते दे न परमात्मा ने, जिस दिन पूरे होने, मौत ब्हाना बनियै आई जानी ऐ। परमात्मा ने अपनी जोत खिच्ची लैनी इस शरीर च, एह् शरीर डैड होई जाना। जिन्ना मर्जी सोहना शरीर होग, लोकें उसी इक रात होई रखना। जिन्ना मर्जी करोड़पति बंदा होग, लोकें उसी इक रात नहीं रखना। इस शरीर दा भी मुल्ल इन्ना चिर ऐ, जिन्ना चिर बिच जोत ऐ। हूने गै जोत खिच्ची लै ते लोक आखदे, "फूको जल्दी इसी।" कैली पागल होई गेदा बंदा? राम जप, जिन्न तेरा एंड मौके पर। लास्ट च लोक आखदे, "राम नाम सत्य है।" कुसै ने आखेआ, "तेरी दुकान सच्च ऐ, तेरा कारोबार सच्च ऐ, तेरा परिवार सच्च ऐ, तेरे रिश्तेदार सच्च न?" आखेआ कुसै ने? इक्को गल्ल आखदे, "राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है।" ते जींदे बेचारा सदाइयां आंगर लेखा दौड़ी आ। रब दा नां लै कर घड़ी, जिन्न तेरा आसरा बनना ऐ। तेरा शरीर तेरा नहीं ऐ, तू उसी अपना मन्ना ना। तां भी सना रहा, तू करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी दी ढेरी। तू करना मेरा मेरी, एह् अंत मिट्टी दी ढेरी। जद जमाने पारली बेड़ी, कौन छुड़ाएगा? कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। इक जगह मैं कथा करा रहा हा, ओह् पिंड है तरखाने, लुहारे, मिस्त्री। ते कथा करा दा हा ते सारे ग्रां दे लोक औंदे हे। जित्थे भी कथा करा दा हा, इ'यां कंधा कन्नै गै मिस्त्रियें दा घर। ओह् मिस्त्री हैनी हा। उन्न निं आना, मी कंधा उप्परा मेरी नजर पौनी। जिल्ले भी कथा करनी, उन्नै त्रैखियां कड्ढी कड्ढी मेरे अल्ल। इ'यां कदें सड़े फूके जेह्दा बंदा। केइयें बंदे दे मूंह गै दिक्खने आह्ले होंदे। में आखेआ, "भला स्यापा ऐ, भी मेरे कन्नै ते केह् बंडना?" चलो, पिंडा आह्ले कन्नै एह्दा बैर बरोध होग। जिसलै में कथा परा उतरेआ शामीं, जेह्ड़े उत्थै कमेटी कथा करा दी ही, उ'नें बंदें गी पुच्छेआ, महां, "यार, सारे कथा च औंदे ते एह् बंदा की निं औंदा?" इसी निं में कदें कथा च दिक्खेआ, 5 दिन होई गे। ग्रां दे बंदे आखन लगे, "महाराज, इसी मूंह निं लाएओ।" में आखेआ, "केह् गल्ल?" आखन लगे, "क्रैक ऐ, एह् क्रैक बंदा, इसी मूंह निं लाएओ।" में आखेआ, "ओह् केह् होंदा क्रैक?" क्रैक ते बिजली दी तार होंदी, जिसी हत्थ लाओ ते करंट पौंदा। आखन लगे, "इसी निं करंट पौंदा, इसी निं मूंह लाएओ, ऐवें कुतै बेइज्जती करी ओड़ो।" बंदे मिगी समझाई ओड़ेआ, केईं क्रैक लोक होंदे, उ'नें रब ने भेजे दा हिस्सा लेई, इ'यां सड़े फकोए दे। तुस दिक्खेआ निं ऐ, केईं माता होंदियां जिंदे घर ञ्याणे खेलदे रौंह्दे ते केईं ऐसियां सड़े फकोई दियां होंदियां, ञ्याणे ओह्दी दूए आह्ले बी निं लगदे। ऐंटी बड़ी भैड़ी। ऐंटी कदें घराटी कन्नै गै ञ्याणे बखार चढ़ी जंदे। मैं सना दा हा, सवेरे मी दरेआ दा न्हाई आवा, कल्ला गै मोटरसाइकल पर। ते ओह् मिस्त्री सैकला पर जा दा। देसी कांडी पेई दी, रुट्टी आह्ला टिफन सैकला पर टंगे दा। ओह् बी कल्ला ते मैं बी कल्ला। आले दुआले कोई निं ऐ। साढ़ा दौनें दा मेला होई गेआ। पिंडा आह्लें सनाए दा हा कि क्रैक बंदा, इसी मूंह निं लांदा। ते मेरा सुभाऽ क्रैकें गी ज्यादा मूंह लांदा। मेरा सुभाऽ जेह्ड़े क्रैक न, उ'नें जानियै मूंह लाना कि ओह्दे अंदरा बी जैह्र बाह्र निकले। ते जैह्र होई गेदा होंदा। साढ़ा दौनें दा रस्ते च मेला होई गेआ, त्रीया बंदा कोई। में आखेआ, मिस्त्री ते उ'ऐ ऐ, चलो इसी अज्ज बलाना गै बलाना। इत्थै केह्ड़ा कोई दिक्खा दा, जे बेइज्जती बी करी ओड़ो, इत्थै केह्ड़ा कोई दिक्खा दा? बेइज्जती ते होंदी, लोक दिक्खा दे होन। बेइज्जती ते उस बंदे दी ऐ जे कोई दिक्खा दा, ते जे कुसै ने दिक्खेआ गै नेईं ते बेइज्जती कैह्दी ऐ? में मोटरसाइकिल रोकेआ, में आखेआ, "मिस्त्री, राम राम।" हाली बोलेआ महाराज, हूं करियै लग्गी। इन्ना तंग होआ, राम राम। फिर में आखेआ, महा, "मिस्त्री, राम राम।" पिंडा ने आखे दा कराया गै, "राम राम, केह् कम्म ऐ?" में आखेआ, "मिस्त्री, 2 मिंट रुकेआं, कम्म ऐ मिगी तेरे कोल।" "बोल, केह् कम्म?" में आखेआ, "मिस्त्री, तेरे घरा कन्नै कथा बैठी दी, सारा ग्रां औंदा ते तूं की निं औंदा? चलो, पिंडा आह्ले कन्नै तेरा बैर बरोध होग, मेरे कन्नै कैह्दा?" सारा पिंड कथा च औंदा ते तूं की निं औंदा? तेरे बूहे च कथा बैठी। महाराज जी, ग्रां आह्ले आखे दा हा, इसी बी बुलाया, कराया ते वाकई उ'ऐ लेआ निकलेआ। केह् बोलेआ? आखन लगा, "तूं बी नकम्मा, जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी नकम्मे।" ऐसी सड़ी फूकी दी गल्ल कीती, मेरा ढिड्ड फूकी ओड़ेआ। हे भगवान, इ'यै नेह् लोकें कोला दूर रक्खे। दस्सो, ताड़ी मारा दे। तुसें ना कोई बी इ'यै जेहा कम्म करदे। थुआढ़े च बी एह्दियां कमियां हैन। तुस बी बड़ा मिट्ठा बोलदे हो कि अगले बंदे गी जंदे बुखार चाढ़ी ओड़े। आखन लगा, "तूं बी बेह्ला, जेह्ड़े तेरे अग्गें लोक बैठे दे, ओह् बी बेह्ले। मी कोई बेह्ला निं ऐ तेरी कथा सुना। मी 500 रपेआ रोज कमाना होन्ना।" लगा महाराज जी बोलन, एह् सुनदा रेहा, सुनदा रेहा। ते मिगी बी थोह्ड़ा जेहा घमंड हा कि में कथा करने आह्ला, हून में घमंड चकनाचूर करी ओड़ेआ। में आखेआ, "यार, में बेह्ला, सारी दिन पतेआंदा रौह्ना, में बेह्ला।" आखदा, "करना केह् होना, बेहियै बोलना केह्, करना केह् ऐ तूं? पता ते तुगी तां लग्गे जे धुप्पा ध्याड़ी लाए दे, चल हां मेरे कन्नै ध्याड़ी ला।" चलो, में इ'यां चिट्ठा जेहा होए दा मिगी। में आखेआ, "मिस्त्री, चलो यार, लास्ट दिन गै आई आए भंडारा खान।" आखदा, "इस बारी नेईं औना, अगले साल औना।" मैं, "पक्का?" आखदा, "पक्का, अगले साल।" अगले साला लेई बी मनाई देआ उसी। मी आई गेआ घरा गी, ओह् चली गेआ ध्याड़ी लान। जिसलै महाराज जी कथा में शुरू कीती 1 बजे, गुरु ब्रह्मा, ते कमेटी आह्ले आई गे, "कथा बंद करो, कथा बंद करो।" में आखेआ, "केह् होई गेआ?" आखदे, "ओह् मिस्त्री मरी गेआ।" में आखेआ, "यार, ओह् आखन अगले साल कथा च औना।" मी आखन लगे, "ओह् उप्परा डिग्गेआ कुतै, उप्पर चढ़े दा होना, मंदर बना दा होना, ओह् कुतै रस्सा खु'ल्ली गेआ। ओह् जेह्ड़ी रुट्टी लेती दी ही ना दपैह्री खानी, ओह् सैकला कन्नै लेई गेआ। अगला साल बी रेही, ते मिस्त्री होर जय सिया राम।" में आखेआ, "वाह, ओह् बंदेआ, मेरी मेरी करदे तेरी सोचना, अज्ज अच्छा कम्म करङ, कल अच्छा कम्म करङ, चेता रक्खेआं, कल तेरे उप्परा निं औना, कल कुसै पर निं आना। अज्ज शुरू करी ओड़, कल निं तेरे उप्पर औना, कल पता निं एह्दे कोला बी भैड़ा औना तेरे उप्पर।" कुछ कमाई कट्ठी करी लै, अपने लेई कुछ कमाई लै। खाली हत्थ जागा ते त्रप्पड़ पौङन, तुगी कु'न बचाग, कु'न तेरी रक्षा करग? ओह् राम राम जपी लै मुड़ा। सच में आखा ना, राम राम जपने कन्नै मजा मजा। लोक बी बनी जंदा, परलोक बी बनी जंदा। भगवान आखदे, "जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ।" कोई मेरा नाम गै लेइयै इक बारी दिक्खे, मैं उसी तत्ती हवा निं लग्गन दिंदा, कोई नां लेइयै दिक्खे। सच निं आखना, मैं सच आखना। उन्न आखे दा ऐ, "जो मेरा नाम लेता है, मैं उसको मूल्यवान बना देता हूँ।" बनाई ओड़दा। ओह् ते तुस बी लैओ, दिक्खो नजारे। दिक्खो, मैं 2 घैंटे भगवान दा राम राम आखना, थुआड़े कोल सैल खा दा, थुआड़े कोल सैल ला दा। नेईं ते मेरी बी थाली चैक करी लैओ ते अपनी बी थाली चैक करी लैओ सामनै। तुसें इत्थै खड़ी मिली। मेरी थाली च जरूर दो त्रै सब्जियां होनियां, कन्नै सलाद बी होना। सच दस्सेओ, तुसें सलाद थ्होआ? राम जपो, फिर दिक्खो नजारे। आखदा, "मैं कुसै चीज दी कमी नहीं छोड़दा, नहीं छोड़दा।" महाराज जी, लभदा ओह् हैनी, पर बंदे गी इ'यां फुल्लां आंगर लेखा रखदा। सच में आखना, कोई ओह्दा बनियै दिक्खे, दुख नहीं आई सकदा। कबीर ने आखे दा, "दुख में सिमरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सिमरन करे, दुख काहे को होई।" दुख आई जान ते राम राम आखने आं, सुख आई जान ते भुल्ली जन्ने आं। बस जिसलै बंदे दे अंदर दा न्हेरा दूर होई जाए, फिर उसी स्वाद आने लगे, मजा आने लगे। फिर ओह् ना सत्संग बगैरा रेही सकदा, ना भजन बगैरा रेही सकदा, ना नाम बगैरा रेही सकदा। जिन्ना चिर अंदर न्हेरा ऐ, इन्ना चिर बंदा भटकदा रौंह्दा। एह् भड़कांदा कु'न ऐ बंदे गी? पाप। पापी बंदे दा मन भड़कदा। पाप मुक्की जान ते मन अपने आप हरि दा बनी जंदा, नारायण दा बनी जंदा। इस करियै तुस बी आखेआ करो, "सतगुरु जी मेरे अंदर हनेरा, सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा, हे राम जी मेरे अंदर हनेरा।" जिंदे अंदर न्हेरा ओह् गाएओ, जिंदे अंदर लोऽ ओह् रैह्न देओ। मेरे अंदर न्हेरा, में तां गा, तुस बी तां गाएओ जे न्हेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। मेरे भ्रा जेह्ड़े न, एह् बी बोलन, इ'नें कुतै मौन व्रत ते निं रक्खे। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु इक दिन मैं कथा च आखी बैठा, ते कुसा दे घर घ्यो है देसी ते ओह् चढ़ाएओ, क्योंकि मैं रोज हवन करने आह्ला ब्राह्मण आं, रोज ठौकरें दी पूजा करना। कुसा कोल घ्यो होवे देसी ते चढ़ाना, क्योंकि ओह् देवी देवते दी पूजा च लगदा। ते मी आखी बैठा, इक माई दूए दिन कौली इक घ्यो आह्ली लेइयै आई। मी आखेआ कि चढ़ाना ते ओह्दे कन्नै हवन होंदा रोज, समझ थुआढ़े नांऽ दियां आहुतियां लग्गी जाग। घ्यो दी आहुति लाने कन्नै रोग दूर होंदे। ते जेह्ड़ियां गोड्डें पीड़ां, थाएं थाएं दर्दां, इन्नी सिद्धी माई घ्यो आह्ली कौली लेइयै आई कि गुरु महाराज ने आखेआ कि घ्यो चढ़ाना। अग्गें मी पूजा करा दा, सिद्धी घ्यो आह्ली कौली मेरे सिरा पर लुद्दी बैठी। दिक्खो, इ'यै नेहियां बी माता हैन बेचारी। मी आखेआ भी मेरे अग्गें धरेओ ते मी हवना च रक्खो, मेरे सिरा पर लुद्दी ओड़ो। घ्यो? मी आखेआ, "एह् केह् कीता?" आखन लगी, "महाराज, कल तुसें आखेआ नी, घ्यो चढ़ाएओ।" ते मी आखेआ, "लोक शिवजी पर चढ़ांदे न, मी गुरु महाराज पर चढ़ाई ओड़नी।" इ'यै जेह् ते महाराज लोक न, हैनी पता लगदे। बड़े सिद्धे न। तां मी आखा दा, न्हेरा दूर हो गया। ते तुस बी इ'यां निं करेओ, कुतै घ्यो आह्ला डब्बा मार मेरे उप्पर लुद्दी ओड़ो, ओह् हैनी कपड़े पर निकलदा। अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां, अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां। अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां, अक्खां ते मेरियां कम्म निं ओ करदियां। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। करने ना दर्शन गुरु महाराज दे? करने। नी मैं दर्शन करना तेरा मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर। सारे बोलो, सारे बोलो। हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। कन्न ते मेरे कम्म निं ओ करदे, कन्न ते मेरे कम्म नेईं करदे। कन्न ते मेरे कम्म निं ओ करदे, कन्न ते मेरे कम्म नेईं करदे। सतसंग सुनना तेरा मेरे अंदर हनेरा। सतसंग सुनना तेरा मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। अंधेरा। दिक्खो, तिन्न किस्म दे बंदा पाप करदा। जे उ'नें पापें दा प्रायश्चित करो ते पाप कित्थै मुक्की जंदे। जे प्रायश्चित नेईं करो ते ओह् पाप कन्नै चली जंदे। उ'ऐ पाप घसीटियै बंदे गी नरकै च लेई जंदे। जे कोई पाप नेईं होग तां पश्चाताप करी ओड़ो, ओह् इत्थै मुक्की जाना। इक राजा हा ते ओह्दे घर इक साधु चली। साधु ने आखेआ, "राजा, भिक्षा पा।" राजे गी गुस्सा चढ़ेआ, सवेरे सवेरे साधु आई। चलो, जे नेईं पाने जोगा ते भैड़ा निं बोलो, भैड़ा बोलना बी पाप ऐ। राजे ने इ'यां घोड़े दी लिंद चुक्की मुट्ठ इक ते साधु दी झोली च पाई लिंद। गुस्से च साधु कोलू बी खोई गेआ, "जा राजा, तेरा दित्ते दा दान मता होग।" साधु चली। साधु ने अपनी कुटिया दे बाहर ओह् लिंद ढेरी लाई। ओह् लिंद बधदी गई, बधदी गई, बधदी गई, बधदी गई, बड़ा बड्डा लिंदा दा ढेर लग्गी। इक बारी राजा इ'यां रथा उप्परें जा दा हा ते उस साधु दी कुटिया अग्गूं लंघा दा। दिक्खेआ, अंदर साधु राम राम जपा दा ते बाहर कुसै ने लिंदा दा ढेर लाया। जिल्ले राजे ने साधु दी झोली च लिंद पाई, उल्ले राजा सतसंगी आई। ते जिल्ले राजा उद्धर लंघा दा हा, उल्ले राजा सतसंगी बनी गेआ। राजा सोचा दा, साधुएं दी लोक सेवा करदे, एह् केह्ड़ा पागल ऐ जिन्न साधु दे बूहे च लिंदा दा ढेर लाया। राजा उतरेआ, साधु गी मत्था टेकेआ। राजे कोल साधु बी खुश होया, मते चिरा बाद मिलेआ। राजा आखन लगा, "बाबा जी, केह्ड़ा पागल ऐ जिन्नै थुआड़े बूहे बिच इन्ना गंद पाए दा, लिंदा दा ढेर लाई ओड़ेआ?" साधु बोलेआ, "राजा, ओह् गंद पाने आह्ला कोई निं ऐ, ओह् तूं आ।" उन्नै आखेआ, "मी? मी इत्थै पैह्ली बारी आया।" उन्नै आखेआ, "याद कर, अज्ज तो 10 साल पैह्ले मी तेरे घर गेआ हा भिक्षा मंगन, ते तू लिंद मेरी झोली च पाई ही।" आखदा, "हां।" आखा, "उ'ऐ साधु आं। ए राजा, तेरा दित्ते दा दान ते तू खाना ही हून। जो कुछ दान करदे ओ, तुसें खाना ही, चेता रक्खेओ। जे कुसै गी गालां कड्ढदे ओ, ते ओह् गालां मतियां होनियां न, इक दिन तुसें गी पौनियां न बुड्ढे होए दे। चेता रक्खेओ, जेह्ड़ी चीज तुसें दान कीती दी, ओह् तुसें गी मिलनी ऐ। तुसें दिक्खना कि अस केह्ड़ी चीज दान करा दे आं। जे भैड़ा बोले दे ओ, ते भैड़ा सुनने पौना ही तुसें गी लास्ट च। भैड़ा बी निं बोलदे। जो कुछ दान करा दे ओ, तुसें गी मिलना। शैल चीज दान करना, शैल बोलना, शैल दिक्खना, शैल सुनना। उन्नै आखेआ, "राजा, लिंद तू दान कीती दी, तू खानी, तेरा दित्ते दा दान ऐ, तू खाना ऐ।" आखन लगा, "मी खाना?" उन्नै आखेआ, "तुगी खाने पौना, क्योंकि तू दान कीते दा ऐ। तेरा दान तू गै खाना, ते बाकी आह्ले थोड़े खाना। हून लिंद थोड़े खलोंदी।" उन्नै आखेआ, "अज्ज निं खागा, अगले जन्म च खागा, खाना पौना। खरे तुगी परमात्मा अपना जीव बनाई ओड़े जेह्ड़ा लिंद खंदा, ते तू मकानी ऐ, ते बधी जा, इसी सूद लग्गी जा।" राजे ने पैर फड़ी लेआ, आखेआ, "महाराज, गलती होई गेई, माफी देई ओड़ेओ।" प्रायश्चित कीता ना, प्रायश्चित करने कन्नै पाप खत्म होई गे। थुआड़े कोल बी कोई गलती होई ऐ तां प्रायश्चित करो, माफी मंगी लैओ। इत्थै मुक्की जाग। कन्नै गंढा बन्नियै ते गंढा तुसें गी डोबी ओड़ग। महाराज जी, जे नेईं खानी ऐ ते मी अगले जन्म च की खां, मी सज्ज खाई ओड़ना। ते खां कि'यां, इं'दी गिद्ध कि'यां मुक्कग? उन्न आखेआ, राजा, जां ते फिर लोक तेरी निंदेआ करन ते निंद मुक्की जाग। जिसलै कोई कुसै दी निंदेआ करदा ते ओह्दी पाप रूपी निंद मुकदी जंदी। चिंता नहीं करनी। निंदेआ करने आह्ला जीभा कन्नै ओह्दे पाप चुक्की ओड़दा, जिदी करा दा होंदा। घबराना नहीं। जे तुसेंगी कोई निंदेआ करा दा ते थुआड़े पाप चुकदा ओह्। कोई गल्ल नहीं, खाई लै, झट जीभा कन्नै पाप साढ़ा। राजा, जां ते तेरी कोई निंदेआ करे ते निंद मुकनी ऐ, ते जां फिर खानी ऐ, बोल केह् करना ई? राजा आखन लगा, निंदेआ करवाई लैना भाई। राजे ने केह् कीता? सोचेआ, कि'यां दुनिया मेरी निंदेआ करे ते पाप रूपी निंद खत्म होवे, नेईं ते अगले जन्म च खानी पौनी मिगी। मेरा कीते दा दान ऐ। राजे ने दो कंजरियां लेइयां, रथा पर बठाइयां, शराबा दी बोतल लेई, लगा बजारें च लंघन, लोक लगे निंदेआ करन, लगे निंदेआ करन। आखन लगे, राजा भ्रिष्ट होई गेआ, राजा भ्रिष्ट होई गेआ। पर राजा भ्रिष्ट नहीं होए दा, राजा पाप रूपी निंद अपनी मुका दा कि लोक मेरी निंदेआ करन, मेरी निंद जेह्ड़ी ऐ खत्म होई, जेह्ड़ी मिगी खाने पौनी। निंदेआ कन्नै ओह् निंद खत्म होई गेई। ओह् बची गेई जेह्ड़ी दो मुट्ठां दान कीती दी, जेह्ड़ा सूद लग्गे दा होंदा। राजा वापस आया, आखन लगा, महाराज, हून एह् दो मुट्ठां रेही गेई, एह् बी खत्म होना, क्या एह् बी खत्म होनी? एह् तू दान कीते दा, एह् तुगी खाने पौनी ऐ, चाहे इस जन्म च खा ते चाहे अगले जन्म च खा, तेरा कीते दा दान ऐ। राजे ने आखेआ, महाराज, कि'यां? उन्नै आखेआ, इसी फूक ते अपने शरीर गी मल, उस खा, मकाई लै, नेईं ते अगला जन्म तुगी लैने पौना। इस करियै पाप रूपी लिद्द हर कुसै ने कट्ठी कीती दी ऐ, उसी इत्थै साफ करियै जाना, इत्थै साफ करो। तिन्न किस्म दे बंदा पाप करदा। पैह्ला पाप करदा बंदा शरीर कन्नै, कुसै गी मारना, जीव हिंसा करनी, एह् शरीर दा पाप। एह् खत्म कैह्दे कन्नै होंदा? तप करने कन्नै। जि'यां तुस इत्थै तप करा दे ओ गर्मी दे बिच बेहियै, इत्थै बौह्ने कन्नै थुआढ़ा शरीर दे पाप खत्म होंदे। जेह्ड़े कोई शरीर कन्नै थुआढ़े कोल गलतियां होई दियां न, ओह् इत्थै बेहियै खत्म होई जानियां। दूआ पाप करदा इस बाणी कन्नै बंदा, एह् जेह्ड़ा बोला दे आं अस, निंदेआ करनी, सड़ी फूकी दियां गल्लां करनियां, ऐसा बोलना जेह्ड़ा कुसै गी कलेश होवे, एह् बी पाप। ऐसा नहीं बोलना कि कुसै गी कलेश होवे। ऐसा नहीं बोलना। ऐसा बोलना, थुआड़े बोलने कन्नै अगले गी नंद आवे ते सानू भी नंद आवे। केई लोक भी दिक्खे, बड़े आखदे कि सच बोलना, पर सच बोलदे बोलदे अगले दा ढिड्ड फूकी ओड़दे। ओह् सच नहीं होंदा, उसी सच नहीं आखदे। सच ते कड़वा होंदा गै होंदा, सच ते मिट्ठा होंदा। सच ओह् होंदा जेह्दे कन्नै अपने आपा गी मजा आवे, सुनने आह्ले गी मजा आवे, उसी सच आखदे। ओह् सच नहीं होंदा कि अस कुसै दा ढिड्ड फूकी ओड़चै ते उसी सच आखचै, ओह् सच नहीं होंदा, ओह् पाप होंदा। साढ़े बोलने कन्नै कुसै गी कलेश होया, साढ़े कोल पाप होया, सच नहीं आखना। कबीर ने आखेआ, ऐसी बानी बोलिए, मन का आपा खोय, औरन को शीतल करे, आप भी शीतल हो। सियावर रामचंद्र तरफा दा इ'यै नेहा बोलेआ, तुगी बी मजा आवे, जेह्ड़ा तेरे कोल बेहियै सुना दा, उसी बी मजा आवे, उसी सच्च आवे। ओह् सच्च निं होंदा ते कुसै दा ढिड्ड फूकी ओड़े, ओह् पाप होंदा। पाप च होंदा। सच्च कड़वा निं होंदा, सच्च मिट्ठा होंदा। जेह्ड़ा कुसै दी निंदेआ करनी, कुसै दा हिरदा धखाना, एह् बी पाप ऐ। एह् बाणी दा पाप ऐ। एह् बाणी दा पाप ऐ। एह् कि'यां खत्म होंदा? एह् कि'यां खत्म होंदा? एह् खत्म होंदा जप करने कन्नै, भगवान दा जप करने कन्नै एह् खत्म होंदा। तीसरा पाप बंदा करदा इस मन कन्नै, अपने घर बेहियै मन कन्नै बुरा सोचदे रौह्ना, सोचदे रौह्ना, भैड़ा गंदा सोचना, गंदियां सोचां रक्खनियां, एह्दे कन्नै मन गंदा होंदा। एह् मन दा पाप ऐ। एह् मन दा पाप कि'यां खत्म होंदा? परमात्मा दा सिमरन करने कन्नै, हरि दा सिमरन करने कन्नै। सिमरन कि'यां करना? बस प्रभु दा ध्यान करना। मैनू मिल गया मुरली वाला, मैं दुनिया चों की लैना, मैं दुनिया चों की लैना, मैं जग विचों की लैना। मैनू मिल गया हारां वाला, मैं दुनिया चों की लैना। हरे रामा, हरे रामा, राम राम हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा हरे हरे। एह्दे कन्नै मन दे पाप खत्म। एह् तिन्न किस्म दे पाप। ऐसा निं बोलना, कुसै गी कलेश होवे। संत कुछ लोक आखदे, "असें नाम लेदा," पर उं'दे कर्म इन्ने गंदे होंदे कि कोई स्हाब नेईं। ओह् कैह्दा नाम? नाम केह् होंदा? नाम मीरा कोल हा। मीरा दे दर्शन करने लेई दुनिया तरसदी ही। मीरा गी दिक्खने लेई जुलूस कट्ठे होंदे हे। अकबर बादशाह जैसे दिक्खन औंदे हे मीरा गी, क्योंकि उस कोल नाम हा। जिस दिन थुआड़े कोल नाम आई जा ना, तुसें गी दिक्खने लेई दुनिया तरसग, थुआड़े कोल बौह्ने गी दुनिया तरसग, थुआड़ी गल्लबात सुनने गी दुनिया तरसग। समझ लैना कि इस कोल नाम ऐ। नाम कबीर कोल, नाम रविदास कोल। पर अस आखने आं, साढ़े कोल नाम ऐ, साढ़ा ते कोई मूंह दिक्खियै राजी नेईं, साढ़े कोल ते कोई बेहियै राजी नेईं, साढ़ी ते कोई गल्लबात सुनियै राजी नेईं, फिर साढ़े कोल नाम काह्दा? साढ़े कोल नाम नेईं ऐ, साढ़े कोल अभिमान ऐ। अभिमानी बंदे कोल कोई नेईं औंदा। जिस दिन थुआड़े कोल नाम आया, उस दिन दुनिया तुसेंगी दिक्खने गी तरसग, थुआड़े दर्शन करने गी तरसग दुनिया। जिस दिन नाम आया, उस दिन दुनिया थुआड़ी गल्लबात सुनने गी तरसग। जिस दिन नाम आया, उस दिन थुआड़े च खुशबू औन लगी पई। सच में आखा, नामी बंदे च खुशबू होंदी। नामी बंदा जित्थे बौंह्दा, उत्थे गै मौजां गै मौजां। क्योंकि ओह्दे कोल नाम होंदा, ओह्दे कोल ईश्वर होंदा। हून बड़े लोक आखदे, "साढ़े कोल नाम ऐ," ते गल्ल करदे अगले दा ढिड्ड फूकी ओड़दे। ऐसी सड़ी फूकी दी गल्ल करग, गल्ला कन्नै गै अगले गी मक्कड़ हॉस्पिटल भेजी ओड़ग। तां मैं सना दा, जीभ ते मेरी कम्म निं ओ करदी, जीभ ते मेरी कम्म निं ओ करदी। जीभ ते मेरी कम्म निं ओ करदी, जीभ ते मेरी कम्म निं ओ करदी। मैं सिमरन करना तेरा मेरे अंदर भरेआ। सिमरन करना तेरा मेरे अंदर भरेआ। हे राम जी मेरे अंदर भरेआ। हे गुरु जी मेरे अंदर भरेआ। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। नाम दी जोत जगा दे, रोशन कर दे अंदर मेरा। हे राम जी मेरे अंदर भरेआ। हे राम जी मेरे अंदर भरेआ। इक गल्ल सुनो, राम राम जपदे ओ ते तुसें गी प्रसाद बी पचग। ते जे राम राम निं जपगे ओ ते प्रसाद बी तुसें गी गैस करी ओड़ग। तुस दिक्खा दे ओ ना, मेरे किन्ना ढेर लग्गे दा, दिक्खो सामने, जे सारा तुसें उस ढेर लाए दा, ओह् दिक्खो। ते फिर आओ। हत्थ ते मेरे कम्म निं ओ करदे, हत्थ ते मेरे कम्म निं ओ करदे। हत्थ ते मेरे कम्म निं ओ करदे, हत्थ ते मेरे कम्म निं ओ करदे। नी मैं सेवा करनी तेरी, मेरे अंदर हनेरा। सेवा करनी तेरी, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी मेरे अंदर हनेरा। हे राम जी मेरे अंदर हनेरा। जिसलै में बोलां, तुसें पानिया दा घुट्ट भरी लैना। सुनी लैओ। ते जिसलै थुआड़ी बारी होनी, पानी खाली कर बोलना। पैर ते मेरे कम्म निं ओ करदे, पैर ते मेरे कम्म निं ओ करदे। पैर ते मेरे कम्म निं ओ करदे। पैर ते मेरे कम्म निं ओ करदे। इ'यां इक मुड़ा मिगी आखा दा हा, थुआड़े पिंडा दा गै। आखा दा, "महाराज, जिस दिना दे तुस आए दे ओ, मेरी मम्मी दा इन्ना खून बधे दा।" में आखेआ, "कैह्दा?" आखा दी, "में रोज गै बमार रौंह्दी ही, मिगी फलाना होई गेआ, मिगी ढींगड़ा होई गेआ, उस दिना दी इ'यां दौड़ी आ दी, कोई बमारी निं रेही।" इ'यां मम्मी बमार गै रौंह्दी ही, ते जिस दिना दे तुस आए दे ओ, मम्मी ने दोआइयें दा लफाफा खरै कुत्थै सुट्टी ओड़ेआ। दिक्खो, सत्संग लोक बी। पैर ते मेरे कम्म निं ओ करदे। पैर ते मेरे कम्म निं ओ करदे। सच्च दस्सेओ माता, उस दिना दा खून बधेआ निं बधेआ? जिस दिना दा इत्थै सत्संग चला दा ना, तगड़ियां होइयां तुस नेईं? सच्च दस्सेओ। है ना? ना तुसें गी आटा गुन्नने पवा दा, ना तुसें रुट्टी बनाने पवा दी। बस इन्ना हारा कश्ट करना तुसें, इ'यां प्लेट फड़नी ऐ ते बिच पाना ऐ। कोई बी अगली बारी ओह् बी बंदोबस्त करके ते तुस सुत्ते दे र'वो, थुआढ़े मूंहा बिच पांदे। पैर ते मेरे कम्म निं करदे। पैर ते मेरे कम्म निं करदे। पैर ते मेरे कम्म निं करदे। पैर ते मेरे कम्म नेईं करदे। नी मैं सत्संग जाना तेरे मेरे अंदर हनेरा। नी मैं सत्संग जाना तेरे मेरे अंदर हनेरा। ए गुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, मेरे अंदर हनेरा। सतगुरु जी, मेरे अंदर हनेरा। हे राम जी, मेरे अंदर हनेरा। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। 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 शंकर भगवान की जय। जिसले सीता ब्होइयै घर आई, माता सीता, इक दिन भगवान राम गी आखन लगी, "प्रभु, जिसले मैं कुआरी ही ना, अपने माता पिता दे घर, ते मैं रोज अपने अपने ब्राह्मण गी रुट्टी खलांदी, तां करी तुस मिगी पति परमात्मा मिले। मैं ब्राह्मण दी सेवा करदी ही, पर आपूं करदी ही।" सीता राम गी आखा दी, "प्रभु, मैं रोज इक ब्राह्मण पूजदी ही, रोज ब्राह्मण गी रुट्टी बनाइयै खलांदी ही, पर आपूं बनांदी ही। जदुआं दी मैं ब्होइयै आई दी आं, मैं कोई ब्राह्मण नहीं पूजेआ, कुसै ब्राह्मण गी मैं रुट्टी नहीं खलाई।" मेरा मन करा दा कि मैं अपने हत्थें कोई ब्राह्मण गी भोजन करां। पिता दे घर हे ते मैं स्वतंत्र हे, इत्थे मिगी आज्ञा लैनी पौंदी। भगवान आखन लगे, "कोई नहीं देवी।" भगवान ने आखेआ, "कोई गल्ल नहीं सीता, तेरी केह् इच्छा ऐ?" आखन लगी, "महाराज, कोई ऐसा ब्राह्मण बुलाओ जेह्ड़ा सारें कोलू मता पढ़े दा, जिदी संज्ञा विप्र हो।" इक ब्राह्मण होंदा, इक विप्र होंदा। रामायण च भगवान ने आखेआ, "गौ संत गौ विप्र दी खातर मैं अवतार लिया।" विप्र उसी आखदे जेह्ड़ा वेदें गी जानने आह्ला ब्राह्मण होंदा। इक ते जन्म दा ब्राह्मण होंदा, इक वेद शास्त्रें गी जानने आह्ला जेह्ड़ा होंदा, उसी विप्र आखदे। ओह् ब्राह्मण कोलू उप्पर होंदा। सीता माता आखा दी, "प्रभु, कोई ऐसा ब्राह्मण होवे जेह्ड़ा मता पढ़े दा होवे। मेरी मर्जी ऐ कि मैं उसी रुट्टी खलां अपने।" दिक्खो, सीता केह् नेही कुड़ी ही, तां गै उसी भगवान पति मिलेआ। आखा दी, "मैं पिता दे घर हे ते रोज ब्राह्मण पूजदी ही, ब्राह्मणें दी सेवा करदी ही, तां मिगी तुस पति मिले ओ भगवान। जदुआं दी मैं ब्होइयै आई, कोई ब्राह्मण नहीं लब्भा।" महाराज, मैं अपने हत्थें ब्राह्मण गी भोजन कराना। भगवान ने आखेआ, "ठीक ऐ सीता, कल ब्राह्मण आई जा।" आखन लगी, "ब्राह्मण ओह् होना चाहिदा जेह्ड़ा सारें कोला बद्ध पढ़े दा होऐ, विद्वान, जेह्ड़ा वेद मंत्रें दा उच्चारण करने आह्ला।" राम जी अपने गुरु वशिष्ठ कोल गे, ध्रोइयै कथा सुनेओ, बड़ी शैल कथा ऐ। राम जी अपने गुरु वशिष्ठ कोल गे, आखन लगे, "गुरुदेव, बंदा गुरु दी आज्ञा विच रेहियै चले ना, ते ओह्दा पाप भी पुन्न बनी जंदा।" सच नहीं आखदा। भगवान ने गीता च केह् आखेआ अर्जुन गी? "अर्जुन, तू मेरी मन्नियै चलगा ते तेरा पाप भी पुन्न बनी जाग। ते तू मेरी मन्नियै नहीं चलदा ते पाप पुन्न तुगी लगदा।" गुरु आज्ञा दे विच चली जन्ने कन्नै पाप भी पुन्न बनी जंदा। गुरु आज्ञा इतनी बड्डी चीज। भगवान कृष्ण अर्जुन दे गुरु आखन लगे, "मार गुरु द्रोणाचार्य गी।" अर्जुन आखन लगा, "प्रभु, मेरा गुरु दा पाप लग्गना ऐ।" उन्नै आखेआ, "मेरी आज्ञा कन्नै मार, तुगी पाप नहीं लग्गना। मार भीष्म पितामह गी।" आखदा, "प्रभु, बाबा लगदा, पाप लग्गना।" उन्नै आखेआ, "मार, तुगी पाप नहीं लग्गना।" गुरु आज्ञा दे विच इन्नी पावर ऐ कि पाप भी पुन्न बनी जंदा। राम गुरु आज्ञा दे विच रौंह्दे। राम अपने गुरु कोल गे, वशिष्ठ कोल। आखन लगे, "गुरु जी, सीता कुसा ब्राह्मण गी भोजन कराना चांह्दी ऐ, पर ब्राह्मण ऐसा होऐ जेह्ड़ा सब तों मता पढ़े दा होऐ। ते महाराज जी, तुस गुरु ओ, इस संसार च सब तों पढ़े दा ब्राह्मण कौन ऐ? उसी सीता ने रुट्टी खिलानी ऐ।" गुरु वशिष्ठ आखन लगे, "भई, इस सृष्टि विच ते बड़े ब्राह्मण न, इक कोलू इक बद्ध पढ़े दा। एह्दा पता ब्रह्मा कोल जाइयै लग्गना कि सब तों मता पढ़े दा कु'न ऐ।" गुरु वशिष्ठ ते राम ब्रह्मा कोल गे। विधाता ब्रह्मा गी आखेआ, "पिता, थुआड़ी सृष्टि विच इस मौके सब तों ज्यादा पढ़े दा ब्राह्मण कौन ऐ? उसी सीता अपने हत्थें रुट्टी खिलाना चांह्दी ऐ। तुसें दुनिया बनाई दी, तुसें ते पता भी कुसी विद्वान बनाया।" विधाता ब्रह्मा ने आखेआ, "वशिष्ठ, इस मौके मेरी सृष्टि च वर्तमान समें च सब तों मता पढ़े दा ब्राह्मण जेह्ड़ा ओह् रावण ऐ। रावण कोलू बद्ध पढ़े दा कोई नहीं ऐ। रावण ओह् विद्वान ऐ जिन्न नौ ग्रह बंदी बनाए। रावण ओह् ब्राह्मण ऐ जिन्न काल पावे कन्नै बन्ने दा ऐ, विद्या कन्नै। रावण ओह् ब्राह्मण ऐ कि जिदा अग्नि देवता रसोई करदा ऐ, वरुण देवता पानी भरदा ऐ, इंद्र देवता जिसलै चलदा ते ओह्दी सतली फड़दा ऐ। रावण ओह् ब्राह्मण ऐ कि सूरज भी बद्ध नहीं चढ़ी सकदा, जिन्ना रावण गी जरूरत ऐ, इन्ना गै चढ़दा ऐ। विद्या के, पढ़ाई के। इस मौके वर्तमान समें च रावण कोलू विद्वान कोई नहीं ऐ।" ते राम आखन लगे, "सीता ते फिर रावण गी रुट्टी खिलाना चांह्दी ऐ।" जिसलै कोई ऐ, गुरु वशिष्ठ ने आखेआ, "महाराज, थुआड़ी सृष्टि च इस मौके रावण ऐ बड़ा पढ़े दा?" उन्नै आखेआ, उन्नै आखेआ, "में दशरथ दी नूंह सीता उसी रुट्टी खिलाना चांह्दी ऐ।" ब्रह्मा ने आखेआ, "ओह् ते कुसै दी मनदा गै नहीं, पढ़े दा ऐ पर मूर्ख नंबर 1।" इक ते अनपढ़ मूर्ख होंदे, इक पढ़े लिखे दे मूर्ख होंदे, ओह् बड़े खतरनाक होंदे। उन्नै आखेआ, "पढ़े दा ऐ, पर मूर्खें च नंबर 1। ओह् कुसै दी मनदा बी है निं, ते ना ओह् कुसै दे घरा दी रुट्टी खंदा।" उसलै फिर ब्रह्मा ने वशिष्ठ गी आखेआ, "इक बंदे दी मनदा ओह्, रावण होर कुसै दी निं मनदा।" उन्नै आखेआ, "कोह्दी?" उन्नै आखेआ, "शंकर भगवान। शंकर भगवान ओह्दे इश्ट न, शंकर दी ओह् पूजा करदा, शंकर दी पूजा कीते बगैर ओह् पानी बी निं पींदा।" एह् जेह्ड़े राक्षस होंदे न, एह् तप बड़ा औखा करदे न। सिर्फ होंदे मूर्ख न, पर तप बड़ा बड़ा। उन्नै आखेआ, "शंकर भगवान गी पुच्छे बगैर ओह् पानी बी निं पींदा। पैह्लें शंकर दी पूजा करदा कैलाश उप्पर जाइयै, फिर पानियै दा घुट्ट पींदा ऐ।" ओह्दा इक निजम ऐ रावण दा। रावण पूजा पाठी बड़ा। रावण जिन्ना कोई पूजा पाठी नेईं, पर ओह् मनदा कुसै दी निं ऐ, शिव जी दे सिवा। जे शिव जी गी तुस मनाई लैओ, ते फिर रावण मन्नी सकदा ऐ। उस्सै मौके गुरु वशिष्ठ ने शंकर भगवान गी याद कीता। शंकर भगवान आखन लगे, "आओ वशिष्ठ जी, कि'यां आना होआ?" उन्नै आखेआ, "प्रभु, मेरा जजमान दशरथ अयोध्या दा राजा, ओह्दी नूंह् सीता, ओह् ही आई ऐ। पर ओह् कुसै ब्राह्मण गी रुट्टी खलाना चांह्दी ऐ अपने हत्थें, आपूं रसोई बनाई। पर ब्रह्मा गी पुच्छेआ कि विद्वान ब्राह्मण कौन ऐ? उन्नै आखेआ, 'रावण ऐ।' ते रावण कुसै दे घरा दी रुट्टी निं खंदा, ओह् थुआड़ी मनदा, होर कुसै दी निं मनदा।" ते बोले, "बाबा, इ'यां करो कि रावण गी मनाओ ते सीता दे हत्थें दी रुट्टी खाए।" शंकर भगवान ने आशीर्वाद देई ओड़ेआ, "जाओ, कल सीता गी आखो रुट्टी त्यार करी ओड़े, छप्पन पदार्थ रावण वास्ते, कल रावण रुट्टी खान आई जा।" ते रावण दा इक निजम हा, सवेरे उट्ठियै पैह्लें कैलाश उप्पर जाना, शंकर भगवान दा पूजन करना ते फिर पानी आह्ला घुट्ट पीना। एह् ओह्दा निजम हा। इ'यां पानी बी नेईं पींदा। पैह्लें शिव जी दी पूजा करनी ते फिर पानी पीना। एह् जेह्ड़ी कावड़ यात्रा, कावड़ यात्रा एह् रावण ने चलाई दी ऐ। जेह्ड़ी अज्ज कावड़ चला दी, एह् रावण ने चलाई। रावण शिव जी दा भक्त। उस्सै समें शंकर भगवान ने कैलाश उप्परा डेरा चुक्केआ सवेरे ते अयोध्या आई। शिव जी गी पता हा कि रावण मेरे दर्शन कीते बगैर पानी बी नहीं पी सकदा, ते मनदा ओह् मेरी बी है। शिव जी महाराज ने कैलाश छोड़ेआ ते राजे दशरथ दे मैह्ल च आई गे। सवेरे जिसलै रावण फुल्ला दी थाली लेइयै, आरती लेइयै, समग्री लेइयै कैलाश उप्पर शिव जी दी पूजा करन गे, ते उत्थै शंकर भगवान न। हुन रावण दा निजम ऐ कि शिव जी दी पूजा कीते बगैर पानी नहीं पीना। जिन्ने तक शिव जी दर्शन नहीं देवे, पानी नहीं पींदा। इन्ना भगत है शिव जी दा। जिसलै कैलाश उप्पर गेआ ते उत्थै शिव जी हैनी, दर्शन नहीं होआ दे भोले बाबा दे। भोले बाबा आई गे अयोध्या। रावण आखा दा, "प्रभु दर्शन देओ, नेईं ते मैं मुंडियां चाढ़ियां न थुआड़े। 10 सिर ते दस्सें सिर थुआड़े चाढ़ी ओड़ने।" इन्ना भगत। जिसलै रावण आखा दा, "प्रभु, तुसें पता कि मैं पानी भी नहीं पी सकदा, मिगी दर्शन देओ।" आकाशवाणी होई। शंकर भगवान बोले, आखन लगे, "रावण, जे मेरे दर्शन करने ते अज्ज तक अयोध्या आने पौना।" रावण सोचन लगा, "अज्ज कोई गल्ल ऐ, हुन दर्शन कीते बगैर ओह्दा निजम पानी नहीं पीना।" रावण अयोध्या आई, सरजू दा स्नान कीता, संध्या वंदन कीती, आखन लगे, "प्रभु, दर्शन देओ।" शिव जी आखन लगे, "अज्ज तुगी राजे दशरथ दे मैह्लें च औना पौना।" आखन लगा, "प्रभु, में कुसै दे घर नहीं जंदा बगैर सद्दे, क्योंकि में ब्राह्मण आं, बगैर सद्दे में कुसै दे घर नहीं जंदा, क्योंकि में विद्वान ब्राह्मण आं, में बगैर सद्दे कैह्ली जां? ते बगैर सद्दे जाना भी नहीं चाहिदा।" आखदे ना, बगैर सद्दे जाओ ते बेइज्जती, अपमान। जिन्ने धोड़ी कोई सद्दे नहीं, कुसै दे घर नहीं जाना। मी कोई आखदा ते में पैह्ले कोई 5, 7, 10 बारी उसी टालदा रौह्ना। कैह्ली टालदा रौह्ना? चैक्क करा दा ना, भला इसी जरूरत ऐ कि इ'यां गै लोकें अ'ल्ल दिक्खियै आखा दा। एह्दे अंदर श्रद्धा ऐ। जिसलै दिक्खना उसी खास श्रद्धा ते फिर ओह्दे घर जाना, नेईं ते टाली ओड़ना। जेह्ड़े बी होंदे घट्ट विश्वास दे, ओह् ते बोली जंदे, ओह् ते गल्ल सोचदे, "यार, गेआ हा, आया गै नेईं।" ते जि'नेंगी विश्वास पूरा होंदा, श्रद्धा ने भरोचे दे होंदे, ओह् फिर बार-बार जिसलै आखदे ते फिर मन करदा भी इसी लोड़ ऐ, इसी जरूरत ऐ। केईं इ'यां लोक दिखावे आह्ले, उं'दे अंदर श्रद्धा नहीं होंदी, लोक दिखावा होंदा। इ'न्नै बुलाया ते में भी बुलां। पर मेरा सुभाऽ, जिन्ने धोड़ी कुसै अंदर श्रद्धा नहीं होनी, इन्ने धोड़ी कुसै दी ड्यूटी नहीं लगदी। रावण आखन लगा कि मी बगैर सद्दे नहीं कुसै दे घर जंदा। प्रभु, मिगी दर्शन देओ, मी सरजू दे कंढे आं। शंकर भगवान ने आखेआ, "रावण, अज्ज दर्शन तुगी तां होने जे राजे दे मैह्लें च औगा, दशरथ दे मैह्लें च।" हुन दर्शन कीते बगैर नहीं में पानी नहीं पीना। रावण जिसलै दशरथ दे मैह्लें च गेआ, रावण रावण हा, रावण दा नां चलदा हा। रावण गी ते दिक्खियै गै माड़े मुट्टे लोक प्राण छोड़ी ओड़दे। धरती डोलदी ही जिसलै रावण चलदा। इंद्र ने सल्ली फड़ी दी होंदी ही। वायु देवता रावण दी पक्खी झोलदा हा, अग्नि देवता रावण दी रुट्टी बनांदा हा, वरुण देवता उं'दे लेई पानी भरदा हा। सारे देवता ओह्दे सेवा च लग्गे दे होंदे हे रावण दे। रावण चलदा ते समुंदर दी बी जरूरत नहीं होंदी कि मैं लैह्र लां, समुंदर बी शांत होई जंदा। आखदे जिसलै दशरथ दे मैह्लें च रावण गेआ ते आखन लगा, "प्रभु, दर्शन देओ।" शंकर भगवान ने आखेआ, "रावण, अज्ज दर्शन तुगी तां होने ना जे मेरी गल्ल मनगा ते।" रावण ने सोचेआ, "अज्ज कोई गल्ल ऐ।" रावण ने आखेआ, "प्रभु, जे मन्नने आह्ली होग ते मन्नङ, जे नेईं मन्नने आह्ली होग ते फिर नेईं मन्नङ।" ते शिव जी ने आखेआ, "फिर अज्ज तुगी दर्शन बी नेईं होने।" हुन रावण केह् करे, ओह् पानी नहीं पींदा शिव जी दे दर्शन दे बगैर, एड्डा बड्डा भगत। उस्सै समें शिव जी ने आखेआ, "फिर दर्शन नहीं होने, जे दर्शन करने नी ते गल्ल मेरी मन्ननी ऐ।" उन्नै आखेआ, "प्रभु, दस्सो केह् गल्ल ऐ?" शंकर भगवान ने आखेआ, "रावण, अज्ज तुगी दशरथ, अयोध्या दे राजे दशरथ दी नूंह सीता ब्होई आई ऐ, ओह्दे हत्थै दी बनी दी रसोई करनी पौनी ऐ, तुगी रुट्टी खानी पौनी ऐ।" रावण ने आखेआ, "प्रभु, मैं कुसै दे घर रुट्टी नहीं खंदा।" इक बगैर सद्दे। ते शिव जी ने आखेआ, "फिर दर्शन बी नहीं होने, दिक्खी लै, सोची लै।" रावण सोचन लगा, "हुन केह् करां, दर्शन ते करने न।" रावण आखन लगा, "ठीक ऐ प्रभु, मैं रुट्टी खांग सीता दे हत्थै दी, पर मेरी बी शर्त ऐ।" उन्नै आखेआ, "केह् शर्त ऐ?" उन्नै आखेआ, "दक्षिणा फिर बी अपनी मर्जी दी लैनी ऐ। जे दक्षिणा देई सकदा राजा दशरथ, राम, ते तां में रुट्टी खांग, जे दक्षिणा नेईं देई सकदा ते में रुट्टी नेईं खांग। दक्षिणा केह् ऐ? दक्षिणा यज्ञ भगवान दी पत्नी ऐ। जद तक ब्राह्मण गी दक्षिणा नेईं देओ, फल नेईं लभदा। फल जेह्ड़ा ओह् दक्षिणा दा पुत्तर ऐ। अस घरा बिच कोई अनुष्ठान कराचै, कोई पाठ करवाचै, रामायण पाठ, भागवत पाठ, मृत्युंजय पाठ, फिर अस ब्राह्मण गी दक्षिणा दिन्ने आं। कैह्ली दिन्ने आं? जद तक ब्राह्मण दी तली पर दक्षिणा नेईं धरगे, ओह् फल ब्राह्मण कोल औना, सानूं नेईं लब्भना। इस करियै ब्राह्मण गी दक्षिणा दित्ती जंदी ऐ। दक्षिणा दे बगैर फल जेह्ड़ा ओह् जजमान कोल नेईं जंदा। जजमान कोल फल उसलै जाना जिसलै ब्राह्मण गी अस दक्षिणा देगे। उस्सै समें रावण आखन लगा, "रुट्टी खांग ते दक्षिणा नेईं मंगग। जे देई सकदे ना ते तां में रुट्टी खाई लैना।" गुरु वशिष्ठ ने राजे दशरथ जी गी आखेआ, "राजा, बोल, रावण गी दक्षिणा देगा जो मंगग?" राजा दशरथ आखन लगा, "में नेईं देई सकदा। खरे ते मूर्ख ऐ, खरे मेरे चौं पुत्तरें दा सिर नेईं मंगी लै।" ऐ ते पागल ऐ, खरे अयोध्या नेईं मंगी लै। दशरथ राजा आखन लगा, "भाई, मी दक्षिणा नेईं देई सकदा।" फिर गुरु वशिष्ठ ने राम गी पुच्छेआ, "राम, रावण रुट्टी खाग, थुआड़े घर दक्षिणा देगे ओ?" ते राम ते भगवान, राम ते सब जानी जान, राम ते रब, रब कोल केह्ड़ी चीज नेईं ऐ? राम ने आखेआ, "मी केह् लोड़ ऐ दक्षिणा देइयै? जिन्नै रुट्टी खलानी आपे दक्षिणा दे, मी थोड़े रुट्टी खलानी ऐ, रुट्टी ते सीता ने खलानी ऐ, ते जिन्नै रुट्टी खलानी आपे दक्षिणा दिंदे।" राम ने भी अपनी खलासी कराई, दशरथ ने भी अपनी खलासी कराई लेई। रावण शिव जी गी आखन लगा, "बोलो प्रभु, है कुसै दी जुर्रत मिगी दक्षिणा देने दी?" सीता माता अंदर आई। सीता माता जगदम्बा हा, साक्षात जगदम्बा। ओह् कोई सधारण थोड़े हे। सीता माता अंदर आई, आखन लगी, "जे मी रुट्टी खलानी ऐ ते मी दक्षिणा बी देना होंदी ऐ, में तुगी दक्षिणा देङ। तुस रुट्टी खाने आह्ले बनो, जो दक्षिणा आखगे में देने गी त्यार।" महाराज जी, रावण मन्नी गेआ रुट्टी खाने लेई। रावण दी चौकी लग्गी गेई, सुन्ने दी चौकी, सुन्ने दी थाली, सुन्ने दा गलास, सुन्ने दियां कौलियां। दशरथ दी नूंह् रुट्टी खला दी ते खाने आह्ला कु'न ऐ? रावण, जिदी जैदाद सुन्ने दी, जिदियां कंधां सुन्ने दियां, जिदे दरवाजे सुन्ने दे। दिक्खो, सीता कैसी ही, रोज ब्राह्मण पूजदी ही, रोज इक ब्राह्मणा पूजियै ते फिर अपना कम्म करना। एह् संस्कार होंदे, एह् मां प्यो दे संस्कार। कुआरे होंदे एह् करदे न। रावण बेही गेआ रुट्टी खान, सीता माता ने आपूं रुट्टी बनाई, कुसै गी निं लाया, कुसै कम्मा गी निं लाया। चांदी दे ज्हारां कम्मा दियां लब्भी जंदियां हियां, पर साधु ब्राह्मण दी सेवा करनी ते आपूं करनी, एह् चेता रक्खना। साधु ब्राह्मण दी सेवा करनी ते आपूं करनी। जि'यां कुंती करदी ही, तां ओह्दे घर पंज पांडव आए। साधु ब्राह्मण दी सेवा कुसै आपूं निं छोड़नी। ऐसा निं होऐ जेह्ड़ा फल असें लैना, ओह् उसी लब्भी जा। अस फिर टैंडर पार होचै। एह् सिक्खो रामायण दे विचों, राम कथा चों सिक्खो। सीता चांह्दी ही ते हजारां नौकरियानियां लाई सकदी ही रसोई च, पर सीता ने आपूं रुट्टी बनाई, नमीं ब्होई आई ही, सोह्नी रुट्टी बनाई, सप्पन पदार्थ बनाए रावण वास्ते। छप्पन पदार्थ, सोहनी रुट्टी बनाई, बक्खरी बक्खरियें कौलियें च सब्जी, बक्खरी बक्खरी रुट्टी, छप्पन पदार्थ थाली च सजाइयै ते आन रावण अग्गें रक्खी थाली, माता सीता ने। रावण ने भोजन कीता तसल्ली कन्नै। जिसलै भोजन कीता, सारी अयोध्या डरी गेई, सारी अयोध्या हैरान होई गेई कि पता नहीं रावण ने केह् मंगी लैना। सारें दी नजर रावण आह्ले पासै होई गेई, देवता बी कंबन लगी पे ते रावण ने पता नहीं केह् मंगी लैना दक्षिणा च। ना राम गी डर ते ना सीता गी डर, क्योंकि दोए भगवान दा रूप न। ओह् भगवान ते ओह्दी माया। जीव कंबदा ऐ दिंदे होई, पर भगवान, भगवान। जिसलै रावण ने रुट्टी खाई लेई, हत्थ धोई ले, आचमन करी लिया, सीता माता आई, आखन लगी, "बोलो ब्राह्मण देवता, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ? केह् दक्षिणा देआं में तुसें?" जिनें यज्ञें विच ब्राह्मण साधु दी दक्षिणा नेईं होवे, ओह् जग ग्रां दा भट्ठा भाली। ओह् जग जजमान गी नुकसान करदे। ओह् जग तमोगुणी होंदे। तमोगुणी जग होंदे कि ग्रां दा उल्टा नुकसान होंदा। उस्सै समें सीता माता आखन लगी, "बोलो ब्राह्मण देवता, में तुसें केह् दक्षिणा देआं? बोलो।" सारी अयोध्या दिक्खा दी ऐ ते रावण ने पता नहीं केह् मंगना। उसने रावण ने हत्थ पैर धोते, हत्थ जोड़ियै सीता माता दे चरणें च सिर रखेआ। सीता माता दे चरणें च सिर रखियै ते रोया रावण, आखन लगा, "मां, मिगी पता कि तू जगदम्बा, तू जग जननी आ ते में पापी आं। मेरे कोलू बड्डा पापी कोई नहीं ऐ।" रावण दिक्खो केह् आखा, रावण गी पता हा कि में नरका गी जाना ऐ, में नहीं जाना, पूरी लंका गी में नरका गी लेई जाना, में इन्ने पाप कीते दे न। इस मौके मिगी कोई नहीं बचाई सकदा, सुआए जगदम्बा दे, सुआए जग जननी दे। रावण ने चरणें च सिर रखेआ सीता दे, हत्थ जोड़ियै प्रार्थना कीती, "हे मां, मिगी पता कि तू जगदम्बा दा अवतार आ, में पापी बंदा आं। मां, मिगी दक्षिणा दे विच एह् दे कि में हून तरी गै नहीं सकदा, इन्ने पाप करी बैठे न। ते ना मेरे लंका दे लोक तरी सकदे, ओह् बी पापी न। हे मां, मिगी दक्षिणा विच एह् दे कि तेरे स्वरूप दे दर्शन मेरी लंका करे। ते आखना हा रूप दे, आखना हा रूप दे, पर खोई गेआ स्वरूप। स्वरूप होंदा नकली ते रूप होंदा असली। जेह्ड़ी रावण दी लंका च गेई, ओह् असली सीता नहीं गेई, ओह् नकली सीता गेई ही। असली सीता ते जेह्ड़ी, ओह् अग्नि दे सुपुर्द करी ओड़ी ही। रावण कोल खोई गेआ कि हे मां, मेरे पापिया दा कल्याण तां होई सकदा ऐ, मेरे परिवार दा कल्याण होई सकदा ऐ कि जे तू मेरी लंका विच आवें ते सारी लंका तेरे दर्शन करे ते अस राम दे हत्थें मरियै ते बैकुंठ गी जाचै, नेईं ते अस नरका गी जागे, नेईं ते साढ़ा कल्याण नहीं होई सकदा। मां, मिगी इ'यै दक्षिणा दे कि तेरे स्वरूप दे दर्शन मेरी पूरी लंका करे। माता सीता ने आखेआ, "जा बेटा, तेरे कोल स्वरूप खोया, मी नकली सीता तेरी लंका च आऊंगी। सारें गी दर्शन देन, राम दे हत्थें तुस मरगे ओ ते थुआड़ा सारें दा कल्याण होई जाग। जा, तुसें गी आशीर्वाद दित्ता।" सीता ने रावण गी आशीर्वाद दित्ता। फिर रावण ने सोचेआ, "मी ते रूप आखना, खोई गेआ स्वरूप। स्वरूप होंदा फोटो नकली, रूप होंदा असली।" फिर वापस आया, आखदा, "माता, मेरे कोल गलती होई गेई, मेरे कोल स्वरूप खोई गेआ।" माता सीता ने आखेआ, "रावण, मेरे च इन्नी शक्ति ऐ, इन्नी शक्ति ऐ, सीता ने आखेआ कि मेरा स्वरूप बी तेरी पूरी लंका दा कल्याण करी ओड़ग। मेरा स्वरूप। जेह्ड़े संतें महापुरुषें दे फोटो होंदे, ओह् बी लोकें गी तारी ओड़दे। सच्चे दर्शन होई जान ते उं'दी ते गल्ल गै छोड़ो, जेह्ड़े कमाई आह्ले लोक न, उं'दे फोटो बी कल्याण करी ओड़दे। अज्ज तुस दिक्खो, कमाई आह्ले गुरु नानक देव दा स्वरूप बी लोकें दा कल्याण करा दा, रविदास दा स्वरूप बी लोकें दा कल्याण करा दा, राम कृष्ण दे स्वरूप बी लोकें दे कल्याण करा दे, करा दे नेईं करा दे? कमाई आह्ले। सीता माता ने आखेआ, "जा, मेरा स्वरूप बी तेरी पूरी लंका दा कल्याण करी ओड़ग। जा बेटा, मैं तेरी लंका च आऊं।" इस करियै सीता रावण दी लंका च गेई, पर असली निं गेई, नकली। सीता गेई ते सीता दे पिच्छे राम गे, हनुमान गे। जे सीता निं जंदी ते राम हनुमान ने कुत्थै जाना हा? राम गे ते राम सीता दे दर्शन करियै रावण दा सारा कबीला तरी, सारा कबीला तरी, नेईं ते तरना हा। दिक्खो, रावण ने केह् मंगेआ? अपने पूरे परिवार दा कल्याण करी लेआ, पूरे परिवार। नेईं ते उसी पता हा कि पापी थोड़ी करी सकदा। तां बी सना दा हा, जिसलै रावण चली गेआ दक्षिणा लेइयै, ते माता सीता राम गी आखा दी, "प्रभु, चलो हून कोई लीला करचै, लोकें गी पता बी निं लग्गे।" ते रावण गी बी वचन देई ओड़ेआ कि मैं लंका जाऊं। प्रभु, हून कोई ऐसी लीला करचै जेह्दे कन्नै मैं लंका जां ते मेरे पिच्छे तुस बी आओ। बनवास दे विच जागे ते लंका जागे, जे राजे बनी गे ते फिर कुत्थै जागे? एह् सारी प्रभु दी मर्जी बनी, ईश्वर दी मर्जी। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा, तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना मेरा दिल नहीं लगदा। हरि बोल, हरि बोल। हरि बोल। फिरनी आं मैं कल्लम कुल्ली। फिरनी आं मैं कल्लम कुल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गेआ, हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गेआ परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे मेरा दिल नहीं लगदा। जय हो। श्री राधे। जय हो। जय हो। ताली मारिए। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? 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 इतने बेरहम क्यों हो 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 गए हो? हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा। नहीं लगदा, दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। जय हो। हरि बोल। हरि बोल। मेरा मिट्ठी मिट्ठी ताली मारनी। जय हो। दोनों हाथ आगे बड़े भाव से श्री राधे। श्री राधे। जय हो। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। कोई संदेशा आता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। मुझको जीना सुहाता नहीं है। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। रटूं सदा तेरा नाम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। सवेरे काग उडावां। रोज सवेरे काग उडावां। काग उडावां नाले ओसियां पावां। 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 हो गया, हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। श्री राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद राधे। राधे राधे गोविंद राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। भगवान की जय। इक दिन सवेरे सवेरे राजा दशरथ त्यार होआ दे हे। शीशे बिच अपना चेहरा दिक्खेआ, कन्ना कोल इक बाल सफेद होई गेआ, इक बाल चिट्टा होई गेदा कन्ना कोल, मुकुट टेढ़ा, टेढ़ा मुकुट, कन्ना कोल इक बाल चिट्टा। राजा दशरथ सोचा दा, हुन बुढ़ापा आई गेआ, हुन बुढ़ापा आई गेआ, सिरा दे बाल चिट्टे होन लगी पे। हुन राजपाट छोड़ना चाहिदा ते पुत्तरा गी राजा बनाना चाहिदा, आपूं भजन करना चाहिदा। एह् अयोध्या दा राज, घर गृहस्थी, नूंह पुत्तरा गी सौंपे, आपूं मालक दा भजन करना। राजे अंदर इक सोच, इक बाल चिट्टा होया ते रब चेता आई गेआ। इत्थै ऐसे लोकें दे सारे झंडे चिट्टे होई गे न, राम चेता नहीं, पूरा पूरा सिर चिट्टा होई गेआ, अजें बी सिर फसाए दा गै। पैह्ले पुत्तरें लेई स्यापे करा दा, हुन पोतरें लेई करन लगी पेआ। अड़ेआ, जे 60 साल दौड़ियै तेरा पूरी निं पेई ते 2-4 साल दौड़ियै केह्ड़ा तूं पट्ट पाई लैता? कोई राम जप मार। राजे दशरथ दा इक बाल चिट्टा होया ते ओह्दे मना च आया कि भजन करना चाहिदा। ते राजपाट नूं समझियै ते आपूं भजन करना। अस लोकें दे सारे सिर चिट्टे होआ दे, फिर बी काले करी लैने। चिट्टे होन गै निं। पैह्लें गै मैंह्दी रक्खी दी घर। है कुसै दा सिर चिट्टा लग्गा दा? बेशक तुस काले करो, मरना ऐ, मौत कन्नै जाना। बुड्ढियां बी काले बाल करा दियां। बुड्ढियां दिक्खियां बी बुड्ढियां लग्गी। कम्म गै कोई निं रेहा। पर एह् ऐ कि कलयुग बिच बालें दी टौह्र निं, बालें दी बड़ी कदर ऐ। कलयुग बिच बालें दी इन्नी कदर होई गेई, इन्नी कदर होई गेई, एह् गल्ल ऐ। लिखे दा रामायण च कि कलयुग च बाल गै आभूषण। बाकी दे कलयुग च सुन्ना लोकें गी पाने गी लब्भना, बस बाल गै लोकें मरोड़ी मरोड़ी रक्खे। ते तुस दिक्खी लैओ, लिखी दियां गल्लां पूरियां। जे जनानियां दिक्खो ते ओह् बी मरोड़ी मरोड़ी रक्खा दियां, मरोड़ी मरोड़ी बाल बी चाढ़ी ओड़ा। ते जे बंदे दिक्खो ते उ'नें बी मारे लकीरां मरोआई दियां। जिन्ना नाइयें दी दुकाना पर रश ऐ, इन्ना ते है ही नहीं। मी ते आखना सारे गै नाई बनी जाओ। ते दिक्खो, चिट्टा बाल दा मतलब ऐ कि हून भजन कर, सनेहा आई गेआ। रब दे घरा सनेहा आई गेआ कि तेरा एंड I गेआ। हून काले निं कर, हून राम राम। रावण कुत्थै गेआ? इ'नें बुड्ढियें गी जिन्ने धोड़ी बच्चे दियां नलियां निं पूरियां, इन्ने धोड़ी इ'नें मजा निं लग्गना। पैह्ले मुड़े दियां नलियां पूरियां, हून पोतरे दियां नलियां पूरियां, ओह् मलाई साफ कर। बड़ा मजा। जगह जिन्ने धोड़ी पोतरियें, पोतरियें दा नक्क निं साफ करने लेई सुआद निं औंदा। कोई माला फड़ो, राम जपो, ओह् निं फड़नी। फिर एह् माला फड़ाई दी ते तोड़ी ओड़नी। महाराज जी, राजे दशरथ दा इक बाल चिट्टा होया, मुकुट टेढ़ा होया, सेही करी गेआ कि हून बुढ़ापा आई गेआ, हून भजन करो। एह् घर घ्रिस्त राजपाट पुत्तरें गी देओ, नूहें गी सौंपी ओड़ो, आपूं भजन करो। जिल्ले पुत्तर ब्याही ओड़ो, नूंह घर आई जाए ते घर उ'नेंगी सौंपी ओड़ो, चाबियां उ'नेंगी देई ओड़ो। आखना, मोए दे बी तुसें सांभनियां, जींदे सांभो। सानू पता लग्गी जाए कि तुस सांभी सकदे। जद मोए दे बी उ'नें सांभना ते जींदे रेही ओड़ो। पर एह् बुड्ढी चाबी देग नूंहां गी? जींदे देग चाबी? मिगी बी मेद के देग। एह् कुत्ता कन्नै बन्नियै चाबी सौंदी। जिन्ने धोड़ी कोई गुत्त निं कट्टियै लेई जाए, चाबी कोई निं देई सकदा। भजन करा। उठ जाग मुसाफरनी, तेरा राम जपन दा बेला। राजा दशरथ अपने गुरु वशिष्ठ कोल गया, आखन लगा, "गुरुदेव, मैं बुड्ढा होई गेआ, इक बाल चिट्टा होई गेआ, मुकुट टेढ़ा होई गेआ, सेही होई गेआ कि बुढ़ापा आई गेआ। हून मैं अपनी तिन्ने रानियें गी लै के कुतै जंगलें च भजन करां, ते राजपाट राम गी देई ओड़ां, अपने बड्डे पुत्तरा गी। केह् सलाह गुरु जी थुआड़ी?" दिक्खो हां म्हूर्त भला कदूं ऐ राम गी राजा बनने दा। मुकुट टेढ़े दा मतलब ऐ कि जिस मौके मनुक्ख दी घरा च इज्जत घटी जाए, ते केह्ड़ा मन्नग? जिसलै बच्चे एह् गल्ल आखन लगी पौन कि डैडी, तुगी निं पता ऐ, समझी लैना, हून मेरी इज्जत घटन लगी पेई, हून मिगी दखलअंदाज निं देआ। जिसलै बच्चे इज्जत घट्ट करन लगी पौन, समझी लैना कि हून मिगी भजन करने आह्ले पासै सारा मेरा। हून मिगी ज्यादा गुण करन, होर घरा च बेइज्जती करवान। केईं ते आखी ओड़दे, "भी डैडी, तुगी पता गै ऐसा नेईं ऐ।" समझी लैना, जिसलै एह् गल्ल बच्चे आखन, "डैडी, तुगी पता कुसै दा नेईं," ते थुआढ़ा बी मूंह च फेटा होई जाना। इज्जत घटी गेई ऐ। हून सांभो ते भाई, साढ़ा मूंह च फेटा होई गेआ, सानूं राम राम। एह् मतलब ऐ मुफ्त फेरा होना। जिस मौके घरा बिच बच्चे एह् गल्ल आखन, थुआढ़ी गल्ला गी मन्नन नेईं, थुआढ़ी गल्ला गी डिलीट करदे जान, समझी लैना कि थुआढ़ा बी मुफ्त फेरा होई गेआ। हून कोई लोड़ निं बिच दखलअंदाज देने दी, हून राम जपो बस। ते जे फिर बी सिर फसाई रखगेओ, फसाई रखगेओ, इक दिन ओह् स्थिति घरा च बनी जानी कि तुसें दुर दुर होन लगी पौना। सच में आखना, दुर दुर होन लगी पौना। बाई इज्जत बड़ी होई। नूंह आई ऐ हिला चाला सांभना। मी भाई हून माला जपनी ऐ, तीरथ करने न, तीरथें उप्पर न्हौना, राम राम जपना, सत्संग सुनना। हां, जिन्ना चिर बच्चे नेईं सैट्ट है, इन्ना चिर ते फर्ज ऐ। उस्सै समें महाराज जी, उस्सै समें मैं सना दा हा, उस्सै समें गुरु वशिष्ठ गी आखेआ, "गुरु जी, मुहूर्त दिक्खो कि राम कदूं राजा बने ते मैं भजन करां।" गुरु वशिष्ठ ने जिसलै पंचांग खोली, पत्री खोली, ते पत्री पर केह् लखोए दा? पत्री पर लखोए दा, राजा राम गी कल गै राजा बनाई ओड़, कल मुहूर्त ऐ, नेईं ते फिर 14 साल बाद मुहूर्त ऐ। जां कल मुहूर्त ऐ राजा बनने दा, ते जां 14 साल दे बाद मुहूर्त ऐ। ते दशरथ ने सोचेआ, 14 साल बड़े होंदे, मैं कल गै राम दा राज्याभिषेक करी ओड़ां। दशरथ राजे ने आखेआ, "ढंडोरा फेरी ओड़ो ते कल राम दा राज्याभिषेक हो।" गलती इन्नी होई राजे दशरथ कोलों कि उन्नै रानियें दी सलाह नहीं लेई। इस करियै इन्नी कला बेचदा। तुसें बी जे कुतै कट्टा बस्सा बेचना होंदा ऐ ते पैह्ले जनानी पुच्छी लै। नेईं, स्हेई गल्ल ऐ। जे कुतै कट्टा बस्सा बेचना गै होंदा, कोई मंझ बेचनी ऐ, कट्टा बेचना, पैह्ले घरै आह्ली पुच्छी लै। ऐसा निं होऐ तुस सौदा करियै ते घर कला पेई जाए। महाराज जी, सुना दे ओ? राजे दशरथ ने पुच्छेआ नेईं, कला पेई। अनाउंस होई गेआ पूरी अयोध्या च कि सवेरे राम दा राज्याभिषेक। लोक खुशियां मनान लगी पे, लोक नच्चन लगी पे। सारी दुनिया चांह्दी ही कि साढ़ा राम राजा बने, लेकिन उस अयोध्या दे विच इक मथरा, जेह्ड़ी बाह्रा दी रौह्ने आह्ली, ओह् अयोध्या दी रौह्ने आह्ली ऐ। जिसलै घरा विच कला पौंदी ऐ ते बाह्रा दा बंदा पौंदा ऐ, एह् चेता रक्खेओ। आंढी गुआंढी आनियै घर कला पाई जा, पक्की गल्ल ऐ। सलाह लैनी ते अपने घर आह्ले दी लैनी, बाह्रा दे बंदे दी सलाह निं लैनी। जेह्ड़े लोक बाह्रा दे बंदे दी सलाह लैंदे न, उं'दे घर फटी जंदे महाराज जी, उं'दे घर बर्बाद होई जंदे। मंथरा जेह्ड़ी ऐ, ओह् अयोध्या दी नेईं ऐ। मंथरा कैकेयी कन्नै दाजा बिच आई। बाह्रा दी। बाह्रा आह्लें गी थोह्ड़ी इन्ना प्रेम होंदा जिन्ना घर आह्लें गी प्रेम होंदा। ओह् अयोध्या दी रौह्ने आह्ली होंदी ते उसी बी अयोध्या कन्नै प्यार होंदा, क्योंकि बाह्र दी रौह्ने आह्ली ऐ। बाह्र आह्ले गी खुशी निं होंदी, बाह्र आह्ले ते चांह्दे इं'दा घर बर्बाद होऐ। पर ऐसे लोक होई गेदे अजकल, अपने घरा दी सलाह निं लैङन, बाह्रा दे लोकें दियां सलाहां लैङन, तां करियै घर थुआढ़े फटी जंदे माराज। सलाह अपने भैनें भ्राएं दी लैओ। बाह्रा आह्ला कदूं चाह्ग थुआढ़ा घर ठीक चले? मंथरा कुतै लंघा दी ही बजारा च, मंथरा। लोक खुशियां मना दे हे, त्यारियां करा दे हे। मंथरा बुड्ढी ने कुसै गी पुच्छेआ, "त्यारी कैह्दी होआ दी? ते अयोध्या कैह्दे लेई सजाई जा दी?" कुसै ने आखेआ, "कल राम ने राजा बनना।" "अच्छा, कल बनना? अजें रात बिच है ना?" बुड्ढी आखन लगी, "अजें रात बिच है ना, मैं राम गी राजा निं बनन देङ, मैं कला पाई ओड़नी।" बाह्रा दे लोकें कोला बचियै र'वो, घरा आह्लें दी सलाह लै। अजकल मते लोकें गी दिक्खेआ में, बाह्र मम्मी डैडी बनाई लैने ते घर आह्लें गी पुच्छना। बाह्र मम्मी डैडी ते घर आह्ले मम्मी डैडी गी कोई निं पुच्छना। दस्सो, किन्ना पखंड होई गेआ लोकें। बाह्र भैनां भ्राऽ बनाई लैने, घर आह्लें गी कोई पुच्छा निं। सोची लैना, जेह्ड़ा अपने घरा दे मां प्यो गी मां प्यो निं समझग, ओह् बाह्र आह्लें गी किन्ना समझग? ओह् पखंड करा दा। जेह्ड़ा अपने भैनें भ्राएं गी भैनां भ्राऽ निं समझदा, ओह् बाह्र भैनां भ्राऽ बनाग ते उत्थै बी गंद पाग जाइयै। एह् नकली पखंड छोड़ी ओड़ो, एह् पखंड ऐ। एह् सदा ड्रामा ताऊ जी। राम कथा च सिक्खो तुस। बाह्रा दी आनियै ते पूरी अयोध्या ही बर्बाद करी ओड़ी। मंथरा गी जिसलै पता लग्गा राम सवेरे राजा बना दा, उसी अयोध्या कन्नै प्यार नेईं। ओह् ते दादा च आई गेई। तुस करियै दिक्खी लैओ, तुस बाह्रा दी सलाह लैओ, ओह् थुआढ़े बाह्रा दा बंदा थुआढ़े पिंडा गी मारी ओड़ग। इस करियै सलाह लैनी ते ग्रां दी लैनी। बाह्रा आह्ले गी केह् प्रेम ऐ थुआढ़े पिंडा च? उसने थुआढ़ा ग्रां पट्टग जिसलै बाह्रा दे बंदे बिच आओ। मंथरा, एह् जेह्ड़े चुगलियां करने आह्ले लोक होंदे ना, चुगलखोर, दिक्खो कि'यै नेह् होंदे। इ'नें कुसै चाल्ली अगले दे घरा गी बर्बाद करना ऐ। इ'नेंगी तरीका होंदा चुगलियां करने दा। पर तुसें सावधान रौह्ना, कुसै दी चुगली निं सुननी, अक्खें दिक्खना ते कन्नें सुनना, फिर विश्वास करना। चुगली करने आह्ले दी आदत ऐ कि इक दूए दा घर फाड़ना। चुगली करने आह्ले दी आदत ऐ भ्रा भ्रा च अट्रैक्शन पानी। लेकिन नेईं सुना करो, अक्खीं दिक्खो ते कन्नें सुनो। एह् कलयुग बड़ी खतरनाक दुनिया ऐ। इक दूए दी सैल बनदी होग, बिच बड़े चुगलखोर जेह्ड़े द'ऊं जने फाड़ी देंदे। अक्खीं दिक्खो, कन्नें सुनो, कुसै दी मत सुनो। एह् चुगलखोर दुनिया ऐ, एह् अपना बैर बरोध जेह्ड़ा ना, दूए दे सिर लाई ओड़दी। ओह् ते बेवकूफ बंदा जेह्ड़ा कुसै दी चुगली सुनियै विश्वास करी लैंदा। दिक्खा, मेरे कन्नै लोक बथेरियां चुगलियां लांदे, "महाराज, फलाना इ'यां, फलाना इ'यां।" में सुनदा गै निं। मिगी पता ऐ, अपना बैर खत्म करा दा। एह्दा आपूं बिच्चें बैर बरोध होना, में कैह्ली सुनां? मेरे लेई सब बराबर। दिक्खो, मेरे लेई सब बराबर, में केह् बंडना थुआढ़े कोल? हून मेरे कन्नै उट्ठियै बलवंत सुभाष दी चुगली करग, सुभाष बलवंत दी करग, मेरे लेई दोए बराबर। मी केह् लैना इं'दे कोला? जां मेरे कोई पैली ऐ, जां कोई मी इं'दे कन्नै बंडना ऐ, मेरे लेई जिन्ना ओह् बराबर, इन्ना एह् बराबर। मेरे लेई सारा पिंड इक बराबर। में सुनदा बी निं चुगली कुसै दी। कुसै बी ग्रां च जां, में कुसै दी चुगली सुनदा बी नेईं। लांदे बड़े न, मिगी पता ऐ आपूं बिच्चें बैर बरोध होंदा होना, ते इत्थै आनियै गंद फैला दा। में निं सुनदा होंदा कुसै। अक्खीं दिक्खो, कन्नै सुनो, फिर विश्वास करो। जेह्ड़ा अक्खीं निं दिखदा, कन्नै निं सुनदा, कुसै दी गल्ला पर यकीन करी लैंदा, ओह् बंदा अज्ज बी बर्बाद ऐ ते कल बी बर्बाद। एह् चुगलखोर लोक न महाराज जी, चुगलखोर लोक। इस चुगलखोर दुनिया कोला बचियै रहो। उस्सै समें मंथरा पिटदी, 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 पिटदी ककेई कोल गेई। ओह् नठोई गेई, ओह् ठकोई गेई, ओह् बर्बाद होई गेई। अड़ेआ, तेरा केह् बर्बाद होआ, बुड्ढिये? चुगलखोर ऐ ना, चुगलखोर दी बड़ी ट्रेनिंग होंदी चुगलियां करने दी। चुगलखोर जेह्ड़ा बंदा होंदा, उन्नै बी कोई अपनी डिग्री कीती दी होंदी, उसी तरीका होंदा चुगलियां करने दा। रब्ब बचाए इ'नें गंदे लोकें कोला। सच्च निं आखना। मिगी ते चुगली करने आह्ला बंदा इन्ना गंदा लगदा, इन्ना गंदा, कुसै दी बी करे, कुसै दी बी करा दा, में आखना, जिदी तू चुगली करा दा, गंदा तू, ओह् गंदा नेईं। गंदा तू आ जेह्ड़ा चुगली करा दा। गल्ल स्हेई ऐ कि नेईं? उस्सै समें ककेई गी जाइयै आखन लगी, "मी ठगोई गेई, मी लटोई गेई, मेरा घर सब कुछ उजड़ी गेआ।" ओह्दी दासी ही, दाजा बिच आई दी ही। ककेई ने आखेआ, "केह् गल्ल, केह् होआ? इ'यै कलैने शब्द कैह्ली बोला दी ऐ? केह् होआ?" आखदी, "सुन, केह् होआ? तेरी किस्मत सड़ी गेई।" ओह् आखदी, "होआ केह्?" उन्नै आखेआ, "तू अंदर बड़ी रौह्, बाह्र दिक्ख केह् होआ दा, केह् होआ दा।" पूरी अयोध्या संगारी जा दी, सवेरे राम राजा बना दा। ओह्दी मां कौशल्या राज रानी बना दी, राजमाता, ते तू दासी बना दी। ओह्दा पुत्तर राजा ते तेरा पुत्तर भिखारी, तेरा पुत्तर दास, तू दासी। ठगोई, लटोई, ककेई ने थप्पड़ मारेआ उन्नै। ककेई ने आखेआ, "इ'यै नेही कलैनियां गल्लां कैह्ली करा दी? मेरा इ'यै नेहा राम, मेरा इ'यै नेहा भरत। मिगी ते भरत कोलू बी प्यारा मेरा राम।" पर चुगली, हे भगवान, चुगली बड़ी भैड़ी ऐ। चुगली बार बार सनाने कन्नै बंदे दा दिल फटी जंदा। आखन लगी, "मेरा राम मेरा पुत्तर ऐ, राजा बना दा, खुशी होनी चाहिदी, चाऽ होना चाहिदा, तू इ'यै नेह् कलैने शब्द कुत्थूं कड्ढा दी?" आखन लगी, "तेरा दमाग घट्ट ऐ, तू भोली ऐ, कौशल्या ने राजमाता बनना, तू ओह्दे कपड़े साफ करदी रौह्ना, तू ओह्दियां जुत्तियां साफ करदी रौह्ना।" राम कन्नै बड़ा प्यार ऐ ककेई गी, पर चुगलियां सुनी सुनी, सुनी सुनी, सुनी सुनी राम दे प्रति नफरत पैदा करी ओड़ी, राजे दे प्रति नफरत पैदा करी ओड़ी। दिक्खो, चुगली गेई, पर बारा नेईं, तुस बी सावधान रहो। जिस दिन थुआड़े घरें च कोई बाह्रा दा बंदा बौह्न लगी पेआ, उस दिन थुआड़ा घर फटना शुरू होई जाग। ते चेता रक्खेओ मेरी गल्ल, जिस मौके थुआड़े घरा बिच बाह्रा दा बंदा मता चिर बौह्न लगी पेआ, थुआड़ा घर तबाह होने आह्ला ऐ। चेता रक्खेओ। घरा च कोई फंक्शन बोलना, अपने घरा दे लोकें दी सलाह लैनी, बाह्रा दी सलाह लैने दी लोड़ नेईं। घरा आह्ले बी प्यार। इक बारा दी पूरी अयोध्या दे अत्थरू कढाई ओड़े। ते जे ओह् बी अयोध्या दी होंदी ते उसी बी प्यार होना हा कि राम राजा बना। सारी दुनिया गी प्यार, सारी दुनिया प्यारी करा दी, ते ओह् बुड्ढी रोआ दी। कैह्ली कि बाह्रा दी, ओह् अयोध्या दी ऐ। घर फटदा गै उसलै जिसलै बाह्रा दा बंदा घर आवै, जिसलै बाह्रा दी सलाह लोक लैन लगे। अपने टब्बरा दी। अड़ेआ, तूं केई दिक्ख, तूं किन्नी गलती, तूं सलाह अपने पति दी लै, तूं सलाह अपने कौशल्या दी लै, सुमित्रा दी लै, अपने टब्बरा च बेहियै सलाह कर। कुसा दी सुनी लेई गल्ल, अपना सुहाग बी खोई ओड़ेआ, विधवा होने पेआ, पूरी विद्या बर्बाद करी ओड़ी। एह् चुगलियां कु'न सुनने आह्ले दा हाल होंदा? तुस बी चुगलियां सुना करो। जेह्ड़ा करदा ऐ, उसी आखना, "भ्रा, इत्थै गंद निं फैला, जा अपने घर जा।" पर तुसें सामने कोई चुगली करे, तुसें एड्डा लम्मा दुद्धा दा गलास पलांदे ओ उसी, बड़ा मजा आया तेरियां गल्लां। दुद्ध बी पलाना करेओ ते नेईं बर्फी बी लेई आओ। इन्ना मजा चुगली दा, इन्ना कथा दा निं मजा औंदा जिन्ना चुगली सुनने दा औंदा। एह् बी चैक कर लैओ। जेह्ड़ा चुगली करग थुआढ़े घर आनी, उसी तुस दुद्ध बी पलागे ओ, बर्फी बी खलागे ओ, ते फिर एह् बी आखगे, "कल फिर 12 बजे मी बेह्ले होई जाना, आई जाएआं कल।" मजा औंदा। इक ते सारे म्हल्ले दा गंद थुआढ़े घर सुट्टी गेआ। जेह्ड़ी चुगली थुआढ़े घर गई होनी, ओह् गंद निं होना थुआढ़े घर सुट्टा दा? सारे म्हल्ले दा पाप थुआढ़े अंदर सुट्टी गेआ। चुगली करने आह्ले कन्नै मिगी बड़ी नफरत, बहुत ज्यादा। में सुनदा बी हा। उस समें महाराज जी मथरा दियां गल्लां सुनी सुनी कैकेयी दा बी मन पिघलेआ होई गेआ। आखन लगी, "फिर तू मेरे कन्नै दाजा च आई दी ऐ, तू थोड़े सलाह माड़ी देनी। मिगी दस्स, में केह् करां?" उन्नै आखेआ, "करने आह्ली गल्ल ही, त्रै वरदान तू राजे दशरथ कोलू लैने न, याद कर, जिसलै तेरा ब्याह होआ हा ते त्रै वरदान तेरे अजें बाकी न।" आखन लगी, "ओह् ते है न।" उन्नै आखेआ, "मंगी लै हून, मौका ही।" "केह् केह्?" "मी तेरे कन्नै दाजा च आई दी आं, मी थोड़ी तू भैड़ी सलाह देनी। पैह्ला वरदान मंग कि राम गी 14 साल दा बनवास होई जाए, तेरे पुत्तरा दा कंडा गै साफ होई जाए। दूआ वरदान मंग कि मेरे पुत्तरा गी राजपाट अयोध्या दा मिले। जिसलै तेरा पुत्तर राजा बनी जा, तू राजमाता बनी जाना, कौशल्या सुमित्री तेरी दासी बनी जानी ऐ।" आखन लगी, "एह् ते गल्ल स्हेई ऐ।" बस, चुगलियें केह् करी ओड़ेआ? बर्बाद करी ओड़ेआ, अयोध्या बर्बाद करी ओड़ी। चुगलियें तबाही करी ओड़ी। उस्सा समें महाराज जी दशरथ राजा झूठ बी मारेआ कन्नै, आखा दी, "मी कौशल्या दे मैह्ला तू लंघा दी ही, झूठ मारी बैठी।" लंघा दी ही, उत्थै राजा दशरथ ओह्दे कोल बैठे दा हा, कौशल्या कोल, एह् गल्ल आखा दा हा कि "मी तेरे पुत्तरा गी राजा बनाना, ते कैकेयी गी तेरी दासी बनाना।" चुगली करने आह्ले गी झूठ मारने दा बड़ा तरीका होंदा। एह् अपने कोल गल्लां लाई ओड़ियां। कैकेयी दा मन भरोई। जिसलै राजा दशरथ बेचारा गेआ, भी चल कैकेयी गी मुबारक दिन्ना, ते राम ने सवेरे राजा बनना, क्योंकि कैकेयी बड़ा प्यार करदी ऐ राम कन्नै। चल उसी मुबारक दिन्ना जाइयै, सवेरे राम ने राजा बनना। जिसलै ओह् कैकेयी दे मैह्लें च गेआ ते कैकेयी अग्गें कोप भवन च सुत्ती दी। कोप भवन होंदा लड़ने आह्ला कमरा। पैह्ले लोक मकान बनांदे हे ते इक कमरा बनांदे हे लड़ने लेई, ओह् सिर्फ लड़ने लेई कमरा होंदा। ओह्दे बिच बुड्ढी बुड्ढा लड़दे ते कुंडा बंद करी लैंदे। ते बच्चें पर असर निं पवै, नूहें पर असर निं पवै, ओह् कमरा गै लड़ने आह्ला होंदा। सैपरेट लड़दे हे, चोरी लड़दे हे। अजकल सरेआम लाबी बिच लड़ा दे होंदे, 10 बंदे दोनों का। कोप भवन बना करो, इक कमरा घर च बनाना लड़ने आह्ला। जिसलै लड़ने गी मन करे ते उस कमरे च चली जाओ। जिसलै राजा दशरथ आया ते रानी पुच्छेआ, "कुत्थै?" आखन, "कोप भवन च।" राजा दशरथ सोचा दा कि अज्ज कोप भवन च जाने आह्ला केह् होआ? अज्ज ते ओह्दा राम राजा बनना सवेरे, अज्ज ते खुशी, खुशखबरी दिन्ना में, कोप भवन च की गेई? कपड़े खिल्लरे दे, इ'यां खलार पाए दा। राजा कैकेयी कोल गेआ, आखन लगा, "कैकेयी, मबारखां न, तेरा राम राजा बना दा।" कैकेयी आखन लगी, "इ'यै ले मिगी भैड़े शब्द निं सना।" उन्नै आखेआ, "भैड़े शब्द? सारी अयोध्या त्यार होआ दी, सारी अयोध्या दुल्हन दी तरह संगारी जा दी, ते भैड़े शब्द? तुगी राम कन्नै प्यार निं ऐ?" उन्नै आखेआ, "नेईं, मेरा पुत्तर राजा बनना चाहिदा, राम गी 14 साल दा बनवास होना चाहिदा।" जिसलै इन्नी गल्ल आखी, वचन दित्ते दा ऐ, "रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन ना जाए।" उन्नै आखेआ, "वचन दित्ते दा राजा, जां वचन पूरा कर ते जां वापस ले।" राजा आखा दा, "रानी, मैं तेरे पैर फड़ना, तेरे पुत्तरा गी बी राजा बनाई ओड़ना, पर राम गी बनवास निं भेजेआं, क्योंकि जे राम बनवास गेआ ते तेरा सुहाग, तू विधवा होई जानी, क्योंकि मेरे हिरदे च राम बस्से दा, राम गी दिक्खे बगैर मैं इक घड़ी निं रेही सकदा। जिसलै राम मेरी अक्खियें कोला दूर होया ते मेरे प्राण निकली जाने न, तू विधवा होई जाना, वापस लेई जा वचन, तेरे पुत्तरा गी बी राजा बनाई ओड़ना, पर राम गी बनवास निं भेजेआं।" आखन लगी, "ना, ना, राम गी बनवास नेईं।" राजे ने बड़ियां बेनतियां कीतियां, पर चुगलखोर चुगलियां लाई लाई ओह्दा इ'यां कन्न भरी ओड़े। उस्सै समें राजा डिग्गी पेआ, बेहोश होई। जिसलै राम गी बनवास, उन्नै आखेआ, "राम दा कसूर केह् ऐ? राम मेरा बड़ा भोला ऐ। राम ते भरत कन्नै इन्ना प्रेम करदा, इन्ना प्रेम करदा, भरत ने सुनेआ ते भरत ने बी नेईं राजा बनना, इन्ना प्यार ओह्दा। राम बड़ा भोला भाला ऐ। तू राम गी की बनवास दोआ दा? वापस लै।" आखन लगी, उन्नै आखेआ, "सीता दा केह् कसूर ऐ? लक्ष्मण दा केह् कसूर ऐ? इस अयोध्या दा केह् कसूर ऐ? अयोध्या बी पता लग्गा, केईं बच्चें दियां मौतां होई जानियां, लोकें दियां ते मौतां होनियां, मेरी मौत होई जानी।" राम ने आखेआ, पर नेईं मन्नी महाराज, नेईं मन्नी। आखदे, "मेरे भांदे तू मर, पर मेरा पुत्तर राजा बनना चाहिदा।" उस समें राजे दशरथ ने आखेआ कि मेरे कोई पाप होंदे, एह् मेरे कोई पाप होए, मिगी इ'यै लेई घरा आह्ली। महाराज जी, बंदे दे बी पाप होंदे, जेह्ड़ा पुत्तर आज्ञाकारी होए। पापें कन्नै गै पुत्तर दुख देने आह्ला मिलदा, पाप कन्नै गै चेला दुख देने आह्ला गुरु बी मिलदा, और पाप कन्नै गै स्त्री धूं देने आह्ली। मेरे पाप होने लेई जनानी मिली। राजा सवेरा होया, पता कीता, राजा बी पुच्छेआ जे धड़ी सवेरे राम राज्य होना हा, सारे त्यारी होई दी पूरी, जिसलै पूरी त्यारी होई गेदी, सारे दिक्खेआ ते अग्गें सुमंत्र जिसलै मंत्री गे, अग्गें दिक्खेआ राजा बेहोश पेदा। राम गी सनाया, राम दौड़दे आए, "माता केह् होई?" उन्नै आखेआ, "होना केह् ऐ, 14 साल दा तुगी बनवास दित्ता, ओह् सुनियै बेहोश होए।" राम ने आखेआ, "मैं अपने पिता दी आज्ञा पालन करेगा।" दशरथ ने आखेआ, "नेईं बेटा, मेरी निं मन्नेआ।" उन्नै आखेआ, "नेईं, मैं मां प्यो दी आज्ञा दा पालन करेगा। मेरा भरत राजा बने, एह्दे कोलू बद्ध मिगी खुशी केह् ऐ?" राम आखा दा, "एह्दे कोलू मिगी बद्ध खुशी केह् ऐ, मेरा भ्राऽ राजा बने।" राम दे अंदर कुसै दे प्रति ईर्ष्या थोड़ी, ओह्दे अंदर शांति कायम हो। उस्सै समें राम, लक्ष्मण, सीता बनवास तो दी, लीला सारी राम दी। कलंक लग्गी ऐ मथुरा पर ते किते नेईं। करदा सब कुछ भगवान ऐ। कलंक लग्गी जंदा जेह्ड़ा कोई बेचारे दी बुद्धि मैली होंदी ओह्दे पर। करा दा भगवान। भरत गी बुलाया, नानके दे घरा ननिहाल गेदा हा। शत्रुघ्न भरत गी जिसने बुलाया, जिसलै ओह् अयोध्या आया, ते भरत एह् गल्ल आखा दा कि मैं जिसलै रातीं सौन्ना, मिगी भैड़े भैड़े सपने औंदे न। कोई अयोध्या च अपशकुन होई गेआ लभदा, जेह्ड़ा तुरंत बुलाया जा। दोए भ्राऽ आए, अग्गें अयोध्या दे विच रोना पेदा, दशरथ मरी गे, राम बनवास चली गे। सारी अयोध्या सुनसान होई गेई। सारे मन बनाई लेआ कि भरत दा मूंह नहीं दिक्खना असें। जिसलै भरत आया, सारे लोक दरवाजे बंद करी ले। भरत दा कोई मूंह नहीं दिक्खा दा। भरत सोचा दा, होई केह् गेआ? मेरा इन्ना स्वागत होंदा हा, कोई मेरा मूंह नहीं दिक्खा दा। मेरा भ्राऽ राम कुत्थै ऐ? ओह् मेरे बगैर रौंह्दा नहीं। मेरा पिता कुत्थै ऐ? सुनसान पेदा, कोई नहीं बोला दा। जिसलै भरत आया, अपने मैह्ल च गेआ, माता कैकेयी ने आखेआ, "बेटा, मैं तेरे सारे रस्ते साफ करी ओड़े।" उन्नै आखेआ, "केह् कीता ई?" उन्नै आखेआ, "राम जी 14 साल लेई बनवास, पर इक बच्चू थोड़ी जेही गलती होई, तेरा पिता मरी गेआ।" भरत ने आखेआ, "तू डैन कुत्थों आई गेई? तू डैन मेरी मां कुत्थों बनी गेई? मैं केह्ड़े पाप कीते दे कि मैं तेरा पुत्तर बनेआ? तू ते मिगी कलंक लाई ओड़ेआ, जुगे जुगे दा मिगी कलंक लाई ओड़ेआ।" उस्सै समें भरत रोंदा रोंदा माता कौशल्या कोल गेआ, आखदा, "मां, मेरा कोई कसूर नहीं।" अग्गें कौशल्या पागल होई गेई, पुत्तर वियोग विच रोई जा दी, रोई जा दी। आखदा, "मां, मेरा कोई कसूर नहीं है, ओह् पाप नहीं है जे मेरा कोई कसूर है।" मां गी मनाइयै गुरु वशिष्ठ कोल गेआ। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "भरत, तुगी राज देई गेदा राजा, अपने पिता दा संस्कार कर ते राज कर।" भरत आखन लगा, "गुरु जी, मिगी लगदा कि मेरे दर्शन करियै थुआड़ी भी बुद्धि भ्रष्ट होई गेई। मेरे पापिया दे दर्शन करियै गुरु जी थुआड़ी भी बुद्धि भ्रष्ट होई गेई।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "मेरे जैसा पापी राजा बनग ते धरती पताल च चली जाग। एह् राज राम दा गै ऐ और राम दा गै रौह्ग। राम दे होंदे इसदा राज कोई नहीं करग।" गुरु जी, मेरे पापिया दे दर्शन करियै तुस भी एह् गल्ल आखा दे कि मैं राज करने दे काबल ऐ? गुरु वशिष्ठ रोए। गुरु वशिष्ठ ने चुक्केआ, भरत गी गले लाया। उन्नै आखेआ, "भरत बेटा, सच, जदूं दा राम इस अयोध्या गी छोड़ियै चली गेदा, उस दिना दा मेरा भी दिमाग कम्म करना छोड़ी बैठे। आस लाइयै बैठे दा हा कि राम गी तिलक करन ते राजा बनान, पर मेरी आस पूरी नहीं होई। जदूं दा राम बनवास गेदा, सारी पढ़ाई मेरी निष्फल होई, मेरा दिमाग कम्म नहीं करदा। उस दिन दा मैं वृद्ध होई चुके।" रोया गुरु वशिष्ठ। भरत, इस करके मेरा भी दिमाग कम्म नहीं करा दा, हून तूं गै दस्स मैं केह् करां। भरत ने आखेआ, "गुरु जी।" उन्नै आखेआ, "पिता दा संस्कार पैह्लें कर।" ते अपने पिता दी लाश कोल बेहियै भरत रोआ दा। अपने पिता दी लाश कोल बेहियै भरत रोआ दा हा कि मेरी बजह कन्नै मेरा पिता मरेआ, मेरी बजह कन्नै मेरा बड्डा भ्राऽ बनवास चली गेआ, मेरी बजह कन्नै अज्ज सारी अयोध्या रोआ दी ऐ, सब मेरी बजह कन्नै। पापी मी। भरत अपने पिता कोल बेहियै रोआ दा, अपने पिता दी लाश। छम छम रोआ दा हा। गुरु वशिष्ठ आए, उन्नै आखेआ, "भरत, की रोआ दा?" आखा, "महाराज, पिता मिगी छोड़ियै चली गे। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "भरत, तेरा पिता सोचने जोगे निं ऐ। जेह्दे घर पुत्तर भगवान आए दा, ओह्दे लेई केह् सोचना?" उन्नै आखेआ, "महाराज, फिर?" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "भरत, सोचने जोगे ओह् ब्राह्मण ऐ जेह्ड़ा त्रिकाल संध्या नेईं करदा, ओह् केह्ड़े नरका च जा?" सोचने लेई तेरा पिता निं ऐ, तेरे पिता दे घर ते भगवान पुत्तर बनियै आए दा। इसी कैह्दा सोचना ऐ? सोचने लेई ओह् ब्राह्मण ऐ जेह्ड़ा त्रिकाल संध्या नेईं करदा, ओह् केह्ड़े नरका जा? जेह्ड़ा ब्राह्मण दे घर जन्म लेइयै सवेरे पूजा निं करदा, ओह् ब्राह्मण नरका जा। सोचने लेई ओह् खेतरी ऐ जेह्ड़ा खेतरी दे घर जन्म लेइयै गौ ब्राह्मण दी सेवा निं करदा, जेह्ड़ा खेतरी दे घर जन्म लेइयै धर्म दी रक्षा नेईं करदा, ओह् खेतरी केह्ड़े नरका जा? सोचने लेई ओह् वैश्य ऐ, तीसरा वर्ण वैश्य। सोचने लेई ओह् बपारी ऐ, वैश्य ऐ, जेह्ड़ा धन कट्ठा करदा, उस धन कन्नै सत्कर्म नेईं करदा, तीर्थ नेईं करदा, कथा नेईं करवांदा, मंदर नेईं बनांदा, ओह् वैश्य सोचने जोगे ऐ, ओह् बपारी सोचने जोगे ऐ कि ओह् केह्ड़े नरका जा। सोचने जोगे ओह् गृहस्थ ऐ, जिस गृहस्थ विच साधु ब्राह्मण भुक्खा टुरी जंदा ऐ, कि ओह् परिवार किस नरका च जा। एह् गुरु वशिष्ठ ने रामायण च दस्सेआ। सोचने जोगे ओह् स्त्री ऐ, जेह्ड़ी स्त्री अपने पति कन्नै कपट करदी ऐ, पति कन्नै झूठ बोलदी ऐ। सोचने जोगी ओह् स्त्री ऐ कि ओह् केह्ड़े नरका जा। सोचने जोगी ओह् शिष्य ऐ जेह्ड़ा अपने गुरु कन्नै कपट करदा ऐ, जेह्ड़ा गुरु कन्नै झूठ बोलदा ऐ, ओह् चेला केह्ड़े नरका जा। सोचने जोगे ओह् साधु ऐ, ओह् सन्यासी ऐ जेह्ड़ा साधु बनियै पैसे कट्ठे करदा ऐ, ओह् केह्ड़े नरका जा। एह् रामायण दियां गल्लां न, बड़ियां शैल गल्लां न। सोचने जोगे ओह् पुत्तर ऐ जेह्ड़ा मां प्यो गी अक्खां दसदा ऐ, मां प्यो दी सेवा निं करदा, मां प्यो गी कड़वे वचन बोलदा ऐ। सोचने जोगे ओह् पुत्तर ऐ कि ओह् केह्ड़े नरका जा। सोचने जोगे ओह् माता पिता न जेह्ड़े अपने बच्चें गी स्हेई शिक्षा निं दिंदे, उं'दा बी जीवन नरक बनदा। एह् गुरु वशिष्ठ ने आखेआ। फिर लास्ट दे विच गुरु वशिष्ठ ने आखेआ, तुस रामायण खोह्लियै पढ़ी सकदे ओ गल्लां। लास्ट च गुरु वशिष्ठ ने आखेआ, भरत, सोचने जोगे ओह् बंदा ऐ जिसी कुसै मंदर दा प्रधान बनाया जंदा ऐ, कुसै संस्था दा प्रधान बनाया जंदा ऐ, कुसै धर्मशाला दा प्रधान बनाया जंदा ऐ, कुसै गुरुद्वारे दा प्रधान बनाया जंदा ऐ। ते लोक उसी पैसे दिंदे न मंदर लेई, धर्मशाला लेई, गुरुद्वारे लेई। अगर ओह् पैसा अपने पैसें च मलांदा ऐ ते सोचने लेई ओह् बंदा ऐ कि ओह् केह्ड़े नरका जा, ओह् प्रेत बनदा। एह् चेता रक्खो, एह् रामायण च। अगर तुसेंगी कुसै मंदर दा प्रधान बनने दा मौका मिली, तुसेंगी कुसै गुरुद्वारे दा प्रधान बनने दा मौका मिली, तुसेंगी कुसै धर्मशाला दा प्रधान बनने दा मौका मिली, लोक तुसेंगी पैसे दिंदे न मंदर लेई, धर्मशाला लेई, गुरु घर लेई, अगर ओह् पैसे तुस घर बरती ओड़ो ते ओह् इंसान इन्ना चिर भूत बनी रौंह्दा जिन्ना चिर सूरज चंद्रमा दी उम्र, प्रेत योनि च जंदा। ते आखदे 100 बारी नरक मिली जाए, कोई प्रेत नहीं बने। सावधान रौह्ना। जे कोई मंदर लेई गराई दिंदा, गुरुद्वारे लेई गराई दिंदा, धर्मशाला लेई गराई दिंदा, ओह् बोझा बक्खरा रक्खना, अपने पैसे चों पैसे नहीं मिलाने। अगर ओह् पैसे अपने पैसे च मिली गे ते प्रेत बनने गी बंदा त्यार होई जा। और प्रेत योनि सब तो गंदी योनि, सारियें योनियें च प्रेत योनि गंदी। एह् गुरु वशिष्ठ आखा दे। एह् बड़ी बड्डी जिम्मेवारी ऐ। जेह्ड़े पैसे मंदर लेई, गौशाला लेई, धर्म स्थान लेई, देने, ओह् बोझा गै बक्खरा लाना। कुतै उस बोझे दा पैसा अपने च निं मिली जा, ते बड़ी बड्डी सजा मिलदी बंदे गी। ते गुरु पिच्छें शंका कि ओह् प्रेत बनदा बंदा। उस्सै समें गुरु वशिष्ठ ने सारी शिक्षा जेह्ड़े अपने बच्चे गी, भरत गी दित्ती। ते भरत, तेरा पिता सोचने जोगे थोड़े ऐ, तेरे पिता ने ते अच्छे कर्म कीते दे न। अच्छे कर्म करने आह्ले लेई कैह्दा सोचना? सोचना उस ब्राह्मण लेई जेह्ड़ा ब्राह्मण पूजा नहीं करदा, मास खंदा, शराब पींदा, ओह् घोर नरकै च जा। सोचना उस क्षत्री लेई जेह्ड़ा क्षत्री गौ ब्राह्मण दी सेवा नहीं करे, धर्म दी रक्षा नहीं करे, गौ दी रक्षा नहीं करे, ओह् केह्ड़े नरकै जा। सोचना उस बपारी बंदे लेई जेह्ड़ा पैसे कमांदा ते ओह्दे कन्नै अच्छे कम्म नहीं करदा, ओह् केह्ड़े नरकै जा। ते एह् सारियां गल्लां रामायण च दस्सी दियां गुरु वशिष्ठ। फिर एह् ज्ञान गुरु वशिष्ठ ने दित्ता ते फिर भरत ने अपने पिता दा संस्कार कीता, राजे दशरथ दा संस्कार कीता। हून मेरे कोल टैम भी होई गेआ बड़ा, तो अज्ज कथा गी मैं विराम देनी आं। अग्गें बड़ी सुंदर कथा ऐ, राम दी कथा ऐ गै बड़ी सुआदली ऐ। कल कथा आनी ऐ कि केवट ने कि'यां भगवान पाया, कि'यां राम चित्रकूट पुज्जे हे। बड़ी शैल कथा ऐ। तो कथा दे 2 दिन रेही गे, 9 दिन दी कथा है। 31 तरीक इस कथा दी पूर्णाहुति है, समाप्ति है। तो अज्ज कथा गी इत्थै विराम। हून आओ इक भजन गाने आं, पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, ओह्दे बाद फिर आरती करनी। इक भजन गाने। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे वेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे वेड़े, ओ आ साडे वेड़े, ओ आ साडे वेड़े, ओ आ साडे वेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदी आ साडे वेड़े, ओ आ साडे वेड़े। दिल दिया मेहरमा, दिल दिया साइयां। ओ कदी आ साडे वेड़े, ओ आ साडे वेड़े। हरि बोल। जय हो। ताड़ी मारिए। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। फिरनियां मैं हाय वांग शदाइयां। किते आ जय हो। रोज मैं कोठे ते काग उडावां। मैं कोठे ते काग उडावां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा बुराया साइयां। ओ मेरा बुराया साइयां। ओ कदी आ बड़ नेड़े आ, बड़ नेड़े, मेहमान दे साइयां। कदी आ बड़ नेड़े आ, बड़ नेड़े। श्री राधे हरि बोल। श्री राधे। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारका नाथ साईं मेरे। द्वारका नाथ साईं मेरे। लाइयां न लाज लाल वे। ओ किते लाइयां न लाज लाल वे। कदी आ बड़ नेड़े आ, बड़ नेड़े। मेहरबान साइयां। कदी आ बड़ नेड़े आ, बड़ नेड़े। ताली की सेवा बड़े भाव से श्री राधे। अक्खा दियां बारियां। तेरे लेई केई रातां बैठ गुजारियां। तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। कीतियां कमली देआ, ओए कीतियां कमली देआ, ओ कदी आ बड़े नेड़े ओ, बड़े नेड़े। दिल मेहरमा, दिल देआ, कदी आ बड़े नेड़े ओ, बड़े नेड़े। हरि बोल, जय हो। श्री राधे, जय हो। जय हो। तो अज्ज दी सूचना सुनी लैओ। अज्ज दा जेह्ड़ा, हुन सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद च। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट दास जनों के अवगुण बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का। स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे, कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, निर्विघ्न मिलो बंसरी वाले। तुमको मैं पुन दी। ओम जय राधा कृष्ण हरे। दीनबंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। सूरज की आरती। जो कोई रोज गावे स्वामी, जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट दास जनों के अवगुण मंदिर वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। तो आरती इस करियै कीती जंदी ऐ कथा दे बाद च। साढ़ी पूजा च, साढ़ी कथा च, साढ़े कर्म च कोई त्रुटि रेही ऐ तो आरती पूरी करी ओड़ो, क्योंकि अस जीव आं, गलतियां करने आं। उ'नें गलतियें दी प्राश्चित लेई आरती कीती जंदी कि भगवान, साढ़े कोल जेह्ड़ी बी कोई गलती होई, उसी माफ करेओ। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। महर्षि वाल्मीकि महाराज की जय। धर्म की, अधर्म का, ईश का जयकारा शेरां वाली दा। सांचे दरबार की जय। जयकारा शनि महादेव दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा हनुमान जी दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे, हर हर महादेव।